ओम, ओम श्री राधे। हरि ओम, हरि ओम। स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। श्री परमात्मने नमः। देयं सदा परिभवघ्नवेष्टदोहं तीर्थास्पदं श्रीविरिञ्चिनुतं शरण्यम्। भृत्यार्तिहं प्रणतपालभवादिपोतम्। वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहः कातर आजुहाव। पुत्रेति तन्मयतया तयोर्भवोपनिन्दुः तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं। यत्कृपा तोहं वन्दे परमानन्दमाधवम्। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम्। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। नमोऽस्त्वन्ताय सहस्रमूर्तिसहस्रपादाक्षिशिरोरुवावहे। सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चितचोर प्रभु, जय जय माखन चोर, जय जय माखन चोर। करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे सजानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। जीवेति वस्वमृतमेतदेव, गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। क्रेतुकामाखिलगोपकन्या मुरारिपादार्पितचित्तवृत्ति। आध्यात्मिकं मोहमशातबोध गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। गेहे गेहे गोपमधुकदम्बा सर्वे मिलित्वा समवाप्य योगम्। पुण्यानि नामानि पठन्ति नित्यं गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। सुखं शयाना निलये च अपि नामानि विष्णोः प्रवदन्ति मृद्या। ते निश्चितं तन्मयतां वदन्ति गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। गीते सदैवं भज सुन्दराणि नामानि कृष्णस्य मनोहराणि। समस्तभक्ता हृद्विनाशनानि गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। सुखावसाने इदमेव सारं, दुःखावसाने इदमेव ज्ञेयं, देहावसाने इदमेव जाप्यं, गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। गीते रसज्ञे मधुरप्रिया त्वं, सत्यं हितं त्वं परणं वदामि। आवर्णये त्वामधुराक्षराणि, गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। त्वमेव जाते मम देहि दिव्ये, समागते दण्डधरे कृतान्ते। वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या, गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्रीकृष्ण राधा वर गोकुलेश, गोपाल गोवर्धन नाथ विष्णो, जीवेति वक्त्वामृतमेतदेव, गोविन्द दामोदर माधवेति। श्रीकृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण वासुदेव। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वंछिता कल्पतरु श्री सच्चिदानंद पारब्रह्म परमेश्वर की ये वांग्मय प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण। पंडाल में उपस्थित समस्त प्रभु चरणानुरागी भक्तिमय स्नेहमय मातृशक्ति, भगिनी शक्ति, पितृशक्ति, मंच पर आसीन संगीत वृंद, आचार्य वृंद एवं यूट्यूब के माध्यम से और लाउड स्पीकर के माध्यम से यहाँ तक ये कथा का संदेश जा रहा है, सबको जय श्री कृष्ण, जय श्री राम, सिया राम मैं सब जग जानी, करूँ प्रणाम जोरी जुग पानी। इस भाव से सबका वंदन करते हुए आज जो श्रीमद् भागवत महापुराण की ये पवित्र अमृत गाथा आपके इस लोरी चक में साप्ताहिक अनुष्ठान के रूप में चल रही है, आज हम सब पंचम दिवस में प्रवेश कर चुके हैं। आइए, कथा को श्रवण करें, उससे पहले 2 मिनट के लिए नाम संकीर्तन करेंगे, अपनी रसना को पवित्र करेंगे, अपने अंतःकरण को शुद्ध करेंगे और मन को एकाग्र करेंगे। जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल। के हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल। राधा राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। राधा राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। दरबार में बंसी वाले के दुख दर्द मिटाए जाते हैं। दुनिया के सताए लोग जहाँ सीने से लगाए जाते हैं। दुनिया के सताए लोग जहाँ सीने से लगाए जाते हैं। जय जय राधा, हे राधा राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। संसार नहीं है रहने को, जहाँ दुख ही दुख है सहने को। भर भर के प्याले अमृत के, जहाँ रोज पिलाए जाते हैं। भर भर के प्याले अमृत के, जहाँ रोज पिलाए जाते हैं। कि पल पल में आश निराश भई, दिन दिन घटती पल पल बढ़ती। दुनिया जिसको ठुकरा देती, वे गोद बिठाए जाते हैं। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल। हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल। राधा राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जो गोविंद गोविंद कहते हैं, वह प्रभु की शरण में रहते हैं। उनको ही बुलाया जाता है, जो दरबार बुलाए जाते हैं। के सर रख कर तली पर आ जाओ, अगर हसरत है जिन्हें कुछ पाने की, मेरे गोविंद को पाने के लिए कुछ कष्ट उठाए जाते हैं। मेरे गोविंद को पाने के लिए कुछ कष्ट उठाए जाते हैं। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल। राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। बोलो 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 बोलो, हरि जी कब आओगे? बोलो बोलो हरि जी कब आओगे? बोलो बोलो हरि जी कब आओगे? बोलो बोलो हरि जी कब आओगे? मेरा कोई ना सहारा बिन तेरे, नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, लाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना, कोई ना, मेरा कोई ना सहारा बिन तेरे, बंसी वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, बंसी वाले सांवरिया मेरे। हरि आ जावो, फेरा पा जावो। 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 ए हरि आ जावो, फेरा पा जावो। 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 ओ बोरी वाले आ जावो, फेरा पा जावो। चंबा वाले आ जावो, फेरा पा जावो। ओ दिल लगदा नी, ए मन लगदा नी हुण बिन तेरे। दिल लगदा नी हुण बिन तेरे, बंसी वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, नंदलाल सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिन तेरे, बंसी वाले सांवरिया मेरे। भगवान से धरती माँ कहने लगी कि प्रभु, मेरे ऊपर इतना पापियों का बोझ हो गया है, अब मैं सहन नहीं कर सकती। या तो इन पापियों को खत्म करो, नहीं तो मैं पताल में चली जाऊंगी। भगवान कहते, तुम पताल में मत जाओ, मैं शीघ्रातिशीघ्र अवतार लेकर के आऊंगा और तुम्हारे ऊपर जितने भी पापी हैं, सबको चुन चुन के खत्म कर दूंगा। धरती माँ ने कहा, ठीक है प्रभु। अब भगवान वसुदेव और देवकी के घर में पुत्र बन के आए, क्योंकि वसुदेव और देवकी का इतना तप था, इतना तप था कि तप से प्रसन्न होकर के भगवान एक बार वसुदेव देवकी को वरदान देने के लिए आए। भगवान ने कहा कि वरदान मांगो। और वसुदेव देवकी बोलने में थोड़ा संकोच करने लगे। अब सीधा कैसे कोई बाप को सीधा कैसे कह दे कि तुम हमारे घर में बेटा बन के आओ? बाप को ऐसा नहीं कहा जाता। तो वसुदेव देवकी ने मिलकर के कहा कि प्रभु, आप जैसा पुत्र हमें प्राप्त हो जाए, आप जैसा बेटा मिल जाए। भगवान ने कहा, मेरे जैसा बेटा तो दुनिया में कोई है नहीं, इसका मतलब मुझे ही बेटा बन के आना पड़ेगा। वसुदेव देवकी अब आगे कुछ बोले नहीं, भगवान समझ गए कि ये मुझे बेटे के रूप में पाना चाहते हैं। तो तपस्या के प्रताप से भगवान ने कहा कि मैं आपके घर में बेटा बन के अवश्य आऊंगा। आज जैसे ही समय पूरा हुआ, कंस के अत्याचारों से दुनिया बहुत पीड़ित थी, दुखी थी, और कंस ने अपनी चाचा की लड़की की शादी वसुदेव से करवाई। देवकी कंस के चाचा की बेटी है। विवाह के उपरंत आकाशवाणी जब हुई, उस आकाशवाणी को सुना तो आकाशवाणी ने कहा कि पथि प्रगृहीणां कंसमावास्य शरीरवाक्, अस्य शतमष्टमो गर्भो हन्तायाम बहसे बुध। अरे कंस, तुम्हारी जो चाचा की लड़की देवकी है, इसका जो आठवां बेटा होगा, ये तुम्हारा काल बनेगा, इसके हाथों तुम्हारी मौत होगी। कंस ने उसी समय अपनी बहन की गर्दन उतारने के लिए तलवार निकाली और केशों से पकड़ा, गले पर तलवार रखी, गर्दन काटने लगा। वसुदेव ने हाथ जोड़े और हाथ जोड़ के विनती की, कंस से कहा कि इसे मत मारो। कंस ने कहा, वसुदेव, तूने आकाशवाणी नहीं सुनी क्या? इसी का आठवां बेटा मेरा काल होगा, उसके हाथों मेरी मृत्यु है, तो मैं देवकी को ही खत्म कर दूंगा, तो ये मेरे काल को जन्म नहीं देगी। वसुदेव ने कहा, तुम्हें आठवें बेटे से डर है ना, तो तुम आठवां बेटा ले लेना और उसे मार देना, इसे तो छोड़ दे। कंस ने कहा कि क्या राधे गोपाल भज मन। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे, श्री राधे गोपाल भज मन। बोलिए बाल कृष्ण लाल की। वसुदेव ने कहा, यदि तुम्हें इतना ही भय लग रहा है तो मैं तुमसे वादा करता हूं, जो भी बेटा होगा वो मैं तुम्हें दे दूंगा। भले ही तुम उसको मारो चाहे छोड़ दो, तुम्हारी मर्जी। क्योंकि वसुदेव बड़ा धर्मात्मा था। कंस इस बात को जानते हैं, बड़ा सच्चा बंदा है वसुदेव। कंस इस गल्ल गी समझदे हे, इस करी कंस ने आखेआ, ठीक ऐ, मैं देवकी गी नेईं मारदा, एह् तेरा जेह्ड़ा पुत्तर होग, तूं मिगी देना पौना। वसुदेव आखन लगे, ठीक ऐ। कंस ने इक शर्त होर रक्खी, भई जिन्नी देर अठमां पुत्तर नेईं होआ, इन्नी देर तुसें दोनें गी, भैन भनोए गी, मेरी जेल च बंद रौह्ना पौना। वसुदेव आखन लगे, ठीक ऐ। एह् ऐ पति पत्नी दा रिश्ता। पत्नी दे उप्पर कोई दुख आई जा तो पति ने साथ देना चाहिदा, पति उप्पर कोई कष्ट आई जा तो पत्नी ने साथ देना चाहिदा। घर दे विच पति पत्नी इक दूए दे सहायक न, इक दूए दे मित्र न। एह् नेईं कि इक कष्ट विच ऐ ते दूआ आनंद लै। इक दूए दी मदद करनी, इक दूए दी हैल्प करनी। वसुदेव दा अजै ब्याह गै होआ, अजै तां देवकी गी लेइयै घर बी प्रवेश नहीं कीता। ब्याह करने दे बाद च अजै वधू प्रवेश नहीं होआ और जेल पैह्लें मिली गेई। अस तुस आखने आं, अस बड़े दुखी आं। जिसी पुच्छो ना, उसी गै ओह् इ'यै सनांदा कि में बड़ा दुखी आं। कुसै गी कोई ढिड्ड पीड़ होग, कुसै गी कोई शुगर होग, कोई थायराइड होग, कोई बुढ़ापा होग, कोई बीपी होग, एह् निक्की निक्कियां रोग लग्गे दे, बमारियां। इत्थै भगवान दे पिता वसुदेव किन्ने दुखी, ब्याह अजें होआ ते जेल मिली गेई। ब्याह दे बाद च तुरंत जेल। और जेल विच रोंदे रोंदे वसुदेव और देवकी दे जिन्ने भी ञ्याणे होए, कंस इक इक गी चुनियै मारा। पैह्ला पुत्र होआ कीर्तिमान। वसुदेव ने कंस गी पुत्र देई ओड़ेआ, पर कंस ने उस पुत्र गी छड्डी ओड़ेआ। आखन लगा, मिगी एह्दे कोला डर नेईं, जेह्ड़ा अठमां होग ना, ओह्दे कोला डर ऐ। कंस दा मंत्री बड़ा चापलूस हा, बड़ा पापी हा। उन्हें कंस गी भड़काया, आखन लगा, राजा, केह् पता एह् जेह्ड़ा अठमां पुत्र एह् पैह्ले नंबर पर आइयै होऐ। आकाशवाणी ने एह् बोलेआ ना, अठमें पुत्र द्वारा। ते जेकर उप्परा गिनदे आवो ते पैह्ला अठमां होंदा, जे पैह्ले दा गिनदे जाओ ते लास्ट आह्ला अठमां होंदा। कंस दी ऐसी मति खराब कीती, क्योंकि राक्षसी प्रवृत्ति ते ऐ ही कंस दी। कंस जिसलै मां दे गर्भ विच हा, उस बेल्लै कंस दे उप्पर इक राक्षस दा परछामां पेई गेदा हा। गर्भ दे विच जिसलै कंस हा, उस बेल्लै दुर्मिल नां दे राक्षस दा परछामां पेदा हा। ओह् परछामां पौने कन्नै कंस दी जेह्ड़ी मनोवृत्ति ही, ओह् राक्षसी बनी गेदी। तो जिस बेल्लै मंत्री ने भड़काया ते कंस ने उस्सै बेल्लै वसुदेव कोला ओह् बच्चा लैता, पैरें दा पकड़ेआ, इक बड्डे जे पत्थर दे उप्पर ओह्दी खोपड़ी पटकारियै मारी, सिर फोड़ियै जंगल च सुट्टी ओड़े। वसुदेव देवकी बड़े दुखी होए बेचारे, पर पेश नेईं चलदी जोर आह्ले अग्गें। जेल च बंदी पेदे न, साल्लै डिड्डी दूआ जागत होएआ कंस ने, ओह् बी मारी ओड़ेआ। त्रीया होएआ, ओह् बी मारी ओड़ेआ। चौथा होएआ, ओह् बी मारी ओड़ेआ। पंजमा होएआ तां ओह् बी मारी ओड़ेआ। छेमां पुत्तर आया ते मारी उसी बी ओड़ेआ। बस करदा केह् ऐ, पैरें दा पकड़ना जिसलै पुत्तर होंदा, दोनें पैरें दा पकड़ियै इ'यां पड़कारियै मारदा, ओह्दा सिर पत्थर दे उप्पर, खोपड़ी जिसलै फुटी जंदी, नाले च सुट्टी ओड़ना, जंगल च सुट्टी ओड़ना। तुस विचार करो, जिस मां प्यो दे सामनै पुत्तर गी इ'यां पड़कारियै मारा दा कंस, उस मां प्यो दे दिल उप्पर केह् बीता दी होग? बड़े दुखी, जेल च पेदे। सतमां जिसलै गर्भ देवकी दा होया ते सतमें गर्भ विच हुन शेषनाग जी आए, क्योंकि भगवान विष्णु जिसलै औंदे, ओह् शेषनाग बी कन्नै लेइयै औंदे। भगवान दे कन्नै शेषनाग रौंह्दे। द्वापर दे विच पैह्ले शेषनाग दा अवतार होआ दा ऐ और त्रेता विच बाद विच होया। त्रेता विच विष्णु राम बनी आए और शेषनाग लक्ष्मण बनी आए। त्रेता च लौह्के बनी आए, द्वापर विच बड्डे बनी आए। की आए बड्डे बनियै? कि भी परमात्मा साढ़ी भावना दिखदा ऐ, जेह्दे अंदर जनेही भावना होऐ, फिर भगवान उ'ऐ नेही लीला करदा। त्रेता विच जिसलै राम ते लक्ष्मण बनवासें गे, लक्ष्मण 14 ब'रे सुत्ते नेईं, 14 ब'रे उ'नें अक्ख निं लाई। बस राम और सीता दी सेवा करनी, जेह्ड़ा फ्री टाइम ऐ, पैह्रा दिंदे रौह्ना, राती भजन करदे रौह्ना। सुत्ते नेईं 14 साल। कि भी मेघनाथ गी वरदान हा मिले दा ब्रह्मा दा कि मेघनाथ गी ओह् मारी सकदा हा जिन्ने 14 साल विवाह करने दे बाद च ब्रह्मचार्य दा पालन कीते दा होऐ और 14 साल सुत्ते दा निं होऐ और अन्न दा इक दाना बी मूंह च निं पाया होऐ, ओह् मारी सकदा। एह् मेघनाथ ने वरदान लैते दा। ते जेकर खाली राम चली जंदे बनवासे, बनवास ते राम गी पेदे हे, जे खाली राम चली जंदे तां बी लंका बिच जीत नहीं होई सकदी, क्योंकि मेघनाथ मरी नहीं सकदा। हुन लक्ष्मण राम दा कट्ठा गै ब्याह होए दा ऐ ते अपनी घराली गी, उर्मिला गी घर छड्डियै राम और माता सीता दे चरणें दी सेवा करने गी चली गे। अज्जै कल्ला दा कोई लक्ष्मण कदें अपनी घराली उर्मिला गी छोड़ियै जा अपने भ्रा भाबी कन्नै, ते कोर्ट केस होई जा सिद्धा, भई में जेह्दे कन्नै आई दी आं, ओह्दा ते मेरे कन्नै कोई संबंध गै नहीं, ओह् ते चली गेआ भाबी पिच्छें। पर त्रेता च किन्नी पवित्रता, किन्नी मर्यादा ही। लक्ष्मण विवाह करने दे बावजूद 14 साल तक ब्रह्मचार्य दा पालन करदे रेह्। 14 साल तक उ'नें अन्न दा दाना मूंह च नहीं पाया। कंदमूल फल मिली जाना, ओह् खाइयै पानी पी लैना, अन्न नहीं खादा। और 14 साल तक सुत्ते भी नहीं। इक बारी गर्मी दे दिन हे, तो राम जी वन विच, राम सीता लक्ष्मण वन विच विश्राम करने दा समय आया ते लक्ष्मण राम जी गी पंखा झोलन लगा कि गर्मी बड़ी है, चलो बड्डे भैया न, इ'नेंगी गर्मी नहीं लगे, उ'नेंगी पंखा झोलन लगे। राम जी ने लक्ष्मण गी आख्या, "लक्ष्मण, टाइम बड़ा होई गेआ, तुम ही जाइयै विश्राम कर।" आखन लगे, "भैया, थोड़ी सेवा करन देओ ना।" होंदे होंदे 12 बज्जी गे। राम जी ने फिर दिक्खेआ कि एह् उट्ठेआ नहीं। फिर आख्या, "लक्ष्मण, जाओ, थोड़ा विश्राम करो।" ते लक्ष्मण विश्राम करदे नहीं, लक्ष्मण सौंदे नहीं। आखन लगे, "भैया, मी नींद नहीं आ दी, थोड़ी देर सेवा होर करन देओ ना।" तो करदे करदे 1, 1:30, 2 बज्जी गेआ। राम जी दी फिर अक्ख खु'ल्ली, दिक्खेआ कि लक्ष्मण पक्खा गी झोली जा दा। रात बीती गेई ते राम जी ने थोड़ा जेहा बनावटी गुस्सा प्रकट कीता। आखन लगे, "में तेरा बड्डा भ्राऽ, किन्ने बारी तुगी आखेआ ऐ ते तू जाइयै विश्राम नहीं करदा?" लक्ष्मण मनै च फील करन लगे, "भैया, बड्डे हो ना तुस, तां करियै दाड़ा मारा दे ओ मिगी। अगर में बड्डा होंदा ते में बी इ'यां दाड़ा मारने। में निक्का ना, इस करी बड्डे सामनै बोली निं सकदा।" ते राम जी ने लक्ष्मण दी गल्ल पकड़ी लेई, आखन लगे, "बच्चू, कोई गल्ल निं, जे इस बारी तू निक्का बनियै आया ना, जिसलै द्वापर च में कृष्ण बनियै औगा, तुगी बड्डा बनाइयै भेजगा, तुगी बड्डा बनाइयै भेजगा।" तो अज्ज द्वापर दे बिच ओह् जेह्ड़े शेषनाग दा अवतार लक्ष्मण हे, ओह् अज्ज सतमें गर्भ बिच आए और उ'ऐ बलराम खुआए। भगवान ने अपनी माया गी, योग माया गी आखेआ, "तू देवकी दा गर्भ खाली करी ओड़ और वसुदेव दी जेह्ड़ी पैह्ली पत्नी ऐ रोहिणी, ओह्दे गर्भ बिच एह्दी स्थापना करी।" जोग माया ने फटाफट देवकी दा गर्भ खाली कीता, ओह्दे गर्भ चा बच्चा कड्ढियै ते दूई वसुदेव दी पत्नी ओह्दे गर्भ च पाई ओड़ेआ। इक रौंह्दी मथुरा च ते दूई रौंह्दी ऐ गोकल च। किन्ने किलोमीटर दा बिच मार्ग ऐ, पर जोग माया ने इक गर्भ खाली करियै दूए गर्भ च पाई ओड़ेआ। भगवान दे रंग, भगवान दी माया, केह् निं करी सकदे भगवान। साइंस कोल अजें एह्कड़ा तरीका निं आया, इक मां दे गर्भ चा बच्चा कड्ढियै कुसै दूई मां दे गर्भ च बच्चा पाई ओड़े। पर भगवान दी माया ऐ, उ'नें ओह् गर्भ खाली करी ओड़ेआ। देवकी सोचन लगी, "मेरा गर्भ नष्ट होई गेआ, गर्भ कुत्थै चलेआ?" चली गेआ वसुदेव, देवकी गी कोई पता नहीं लग्गेआ। देवकी दी जिसलै छे पुत्र होई गे, कंस ने मारी ओड़े, फिर रोहिणी दा पैह्ला पुत्र होया। इस चाल्ली कन्नै वसुदेव दे छे ब्याह दा वर्णन ऐ। छे ब्याह होए दे वसुदेव। पर पति पत्नी दा कैसा रिश्ता ऐ ते वसुदेव गै दस्सी सकदे न। इक पत्नी दी खातर जेह्दे कन्नै लामां फेरे लैते, ओह्दी खातर जेल बिच पेई गे। अज्जै कल्लै दा कोई होंदा ना, ते उन्नै कंस गी सिद्धा आखना, "भ्रावा, तूं मारना मार, तेरी भैन ऐ, मेरे होर बी ब्याह होए दे, मिगी कोई चाऽ निं ऐ इत्थै जेलै च रौह्ने दा।" पर पति पत्नी दा कैसा संबंध ऐ, कैसा रिश्ता ऐ, इस कथा बिच्चा पता चलदा ऐ। अज्ज अठमां गर्भ जिसलै धारण कीता, अठमें गर्भ दे बिच स्वयं नारायण आए। 8 म्हीने बी बीती गे, नौमां म्हीना जिसलै लग्गेआ, वसुदेव देवकी बड़े घबराए दे। म्हीना भाद्रो दा चढ़ी गेआ, नौमां म्हीना। वसुदेव देवकी बड़े घबराए, सोचन लगे, "जिन्नै छे पुत्र मारी ओड़े, सतमां गर्भ गै नष्ट होई गेआ, ते अठमें पुत्र गी केह्ड़ा छड्डना?" जिसलै नौमां म्हीना लग्गे दा हा, वसुदेव देवकी बड़े घबराए दे। एह् जेह्ड़ी कथा में तुसेंगी सना दा ना, जेह्ड़े दूए दूए संप्रदाय दे लोक न, दूए दूए पंथें गी मन्नने आह्ले, उं'दे गुरुएं गी जेह्ड़ी गल्ल कदें लब्भै ना, तो आखदे, "ओह् कृष्ण ने तुं'दा केह् बनाना, तुं'दी किन्नी मदद करनी ऐ, जेह्ड़ा अपने भ्राएं गी निं बचाई सकेआ, जेह्ड़े अपने मां प्यो दी रक्षा निं करी सकेआ।" प्रश्न उठदा ना कि जिस कृष्ण गी अस मन्ना दे आं, जिस कृष्ण गी अस पूजा दे आं, ओह्दे ते मां प्यो जेलै बिच रेह्, ओह्दे ते भ्राऽ इन्ने मारी ओड़े। बैह्म होई जंदा ना। तो एह् जेह्ड़े दूए दूए पंथ आह्ले लोक न, उ'नें नेह् नेह् पॉइंट चाहिदे होंदे। पर कारण केह् ऐ, भगवान ने क्यों निं बचाया, क्यों वसुदेव देवकी गी जेल बिच बंदी रौह्ना पेआ, एह्दा कारण भगवान स्वयं आइयै दसदे न। जिस बेल्लै नौमां म्हीना लग्गेआ, वसुदेव देवकी बड़े घबराए दे हे। उस बेल्लै भगवान ने राती दे लगभग 12 बजे दे करीब जेल दे बिच प्रकट होई गे। चतुर्भुज रूप धारण करियै, चार भुजां लाइयै, शंख, चक्र, गदा, पद्म लेइयै प्रकट होई गे। जेल दे बिच तां इ'यां चाननी होई। वसुदेव देवकी ने जिसलै भगवान नारायण दे दर्शन कीते और भगवान गी प्रणाम कीता, भगवान वसुदेव देवकी आखदे, "मैं इस करी आया दर्शन देने, क्योंकि तुस दुखी बड़े, तुस बड़े पीड़ित हो। इस कंस ने तुसेंगी बड़ा दुख दित्ता। कंस दी केह् मजाल कि तुसेंगी दुख देई ओड़ै। एह् सब मेरी लीला ऐ, मेरा खेल ऐ, क्योंकि मेरी गै इच्छा अनुसार एह् कंस ने थुआड़े जेह्ड़े पुत्तर न, इ'नेंगी मारेआ। वास्तव च एह् थुआड़े पुत्तर नेईं हैन। कु'न आखा दे? भगवान। वसुदेव देवकी आखा दे, तुंदे पुत्तर नेईं हैन। एह् वसु न और वसुएं गी शाप लग्गे दा हा, वसुएं गी शाप लग्गे दा हा, तो एह् शाप कोला मुक्त करवाने लेई देवकी दे गर्भ बिच्चा इंदा जन्म होया। और कंस कोला इ'नेंगी इस करियै मरवाया कि कंस दा पाप दा घड़ा भरवाना हा। कंस दा पाप दा घड़ा भरने लेई इ'नें बच्चें दी हत्या जेह्ड़ी ऐ कंस कोला करवाई, उस पापिये गी मौका दित्ता ऐ। भगवान हर इक गी मौका दिंदा, भगत बी मौका दिंदा, चोरै गी बी मौका दिंदा, साधै गी बी मौका दिंदा। अगर कोई चोर ऐ ना, ते चोरै गी बी मौका दिंदा ओह्, बदमाशै गी बी मौका दिंदा। पर जिसलै भलेआं गै कोई हद्द लेई पौंदा करन, फिर सिरै दा भार सुट्टदा भगवान। ओह् कुसै गी निं ठाकदा। कोई ओह्दे कोला जो पाना चाह्, ओह् पाई सकदा ऐ। ओह्दे कोल कोई कमी नेईं ऐ। कंस पाप दा पिटारा ऐ और एह्दी अक्ख जेह्ड़ी ऐ पाप उप्पर गै, तो भगवान ने उसी मौका देई ओड़ेआ ताकि एह्दा पाप दा घड़ा होर भरोचै जल्दी ते तौले फुटै। ओह्दे कोला देवकी दे जेह्ड़े पुत्तर हे, वसुदेव देवकी लग्गे कि साढ़े पुत्तर, लेकिन एह् वसु हे और वसु शाप कोला मुक्त होए। भगवान आखन लगे, मेरे होंदे होई तुंदा कोई बाल बांका नहीं करी सकदा, मैं गै थुआड़े घर पुत्तर बनियै आवा दा, चतुर्भुज रूप धारण करियै मैं तुसें इस करी दर्शन देआ दा कि भी तुस घबराई गेदे। भगवान कोला औंदा पता, जिसलै हद्द कोला बद्ध गल्ल चली जंदी, बंदा इ'यां मरियै मुक्कने आह्ला होई जंदा, फिर परमात्मा आखदा, "सावधान, मेरे होते हुए बाल बांका नहीं हो सकता।" उस्सै बेल्लै भगवान आई जंदे। मरन ते दिंदे नेईं ओह्, पर मरने आह्ली हालत जिसलै होई जंदी, बंदा इ'यां बिल्कुल बस करी जंदा। ओह् कोई ना कोई ऐसा रूप बनांदा, कोई ना कोई ऐसा जरिया बनांदा, आइयै मदद करी ओड़दा, सानू पता नहीं लग्गन दिंदा। अज्ज वसुदेव देवकी दा सारा दुख, जेह्ड़ा उ'नेंगी शोक हा कि साढ़े इन्ने पुत्तर मरी गे, भगवान ने जिसलै पर्दा जाहर करी ओड़ेआ, बोलेआ कि मेरी लीला ही। वसुदेव देवकी गी लग्गेआ कि साढ़ा कोई पुत्तर मरेआ गै नहीं ऐ, साढ़ा कोई पुत्तर होया ही नहीं, क्योंकि हरि ने देवकी और वसुदेव के दुखों का हरण कर लिया। हरि का मतलब जो हरण कर लिया। कथा बिच, सत्संग च बौह्ने दा इ'यै ते फायदा ऐ। कोई किन्ना बी दुखी की निं होऐ, सत्संग बिच जिसलै गोता लांदा ओह्, भगवान दी कथा च जिसलै ओह् बौंह्दा, ते ओह्दा दुख भगवान खिच्ची लैंदा, क्योंकि ओह्दा नां हरि ऐ। और हरि का काम है हरण करना। जो हमारे दुख, शोक, रोग इत्यादि का हरण कर ले, वही तो हरि है। उस्सै बेल्लै भगवान अंतर्ध्यान होई जंदे और ठीक रात दे 12 बजे दे, भाद्रो म्हीना, कृष्णा पक्ष, रोहिणी नक्षत्र, वृक्ष लगन लग्गे दा और बुधवार दा दिन हा। रात दे 12 बजे भगवान जेल दे विच प्रगट होए। इसदा कारण इक होर भी ऐ कि परमात्मा खाली मंदरें विच नहीं होया जो। मत सोचो कि मंदर विच भगवान लब्भना ते होर कुतै नहीं लब्भना। परमात्मा तुसेंगी खेत विच भी मिली जंदा, परमात्मा तुसेंगी जंगल विच भी मिली जंदा, परमात्मा तुसेंगी बराती दी हाल विच भी मिली जंदा, परमात्मा तुसेंगी जेल विच भी मिली जंदा, क्योंकि परमात्मा हर जगह ऐ। कोई ऐसी जगह नहीं जित्थै परमात्मा नहीं। जित्थै भी बेहियै उसी याद करी लैओ, परमात्मा उत्थै गै थुआड़े अंग संग। कोई निर्दोष प्राणी अगर जेल विच पेदे पेदे भी भगवान गी पुकारै, तो परमात्मा उसी जेल विच भी बोड़दे, उत्थै भी उसी मिली जंदे। वसुदेव देवकी निर्दोष जेल च पेदे हे, अज्ज भगवान ने अपना चतुर्भुज रूप दस्सियै उंदा दुख दर्द दूर कीता और बाल रूप दे विच भगवान दा अवतार होया। बोलिए बाल भगवान की जय। भगवान ने वसुदेव गी भी बोलिया कि जिस वेले मेरा जन्म होग, तुसें मी चुक्कियै जमुना दे पार अपने मित्र दे घर छड्डी औना। और भगवान ने अपनी जोग माया गी आख्या, तू यशोदा दे गर्भ विच प्रवेश कर, यशोदा दे गर्भ विच तू प्रवेश कर उद्धर, मैं देवकी दे गर्भ च प्रवेश करना, जि'यां मेरा जन्म होग, तेरा बी जन्म होई जाना। वसुदेव ने चुक्कियै तुगी मथुरा लेई जाना ते मिगी इत्थै छड्डी जाना। कंस जिसलै तुगी मारन लगो, तू हत्थै बिच्चा छुटी आयां और आकाशवाणी करियै उसी सनाई बी ओड़ेआं कि तुगी मारने आह्ला गोकल च पैदा होई गेदा। जोग माया आखन लगी, "ठीक ऐ प्रभु, पर मिगी केह् थ्होना? 9 म्हीने मैं यशोदा दे गर्भ विच पुट्ठी टंगोई रौह्गी, मिगी केह् लब्भना? किश मी बी ते बेनिफिट होना चाहिदा।" भगवान आखदे, "अग्गै द्वापर दे बाद च कलयुग औना ऐ, कलयुग दे बिच जोग माया तेरी बड़ी महिमा होग, तेरी बड़ी पूजा होग, तेरी बड़ी भक्ति होग। तो कलयुग दे बिच जोग माया गी वरदान दित्ते दा भगवान ने। जोग माया भगवान दी माया ऐ, अष्टभुजा रूप ऐ उसदा, बड़ी शक्ति ऐ, बड़ी पावर आह्ली ऐ। और कलयुग दे बिच एह्दी लीला बड़ी जगह दिक्खने मिलदी। कोई घर, कोई ग्रां ऐसा होना ऐ जिस ग्रां दे बिच कुतै माता नेईं आई। कोई ऐसा ग्रां होना ऐ जित्थै नेईं माता आई। तुं'दा आई दी लोरी चक्क कुसै दा? आई दी कुसै दा माता? आई दी? सलाह कर लो, हां, आई दी ऐ, नेईं आई दी? हैं? एह् जोग माया दे खेल न, क्योंकि भगवान ने वरदान दित्ते दा। कोई ग्रां ऐसा ऐ जित्थै नेईं होग, नेईं ते कुसै ना कुसै च, कुतै काली दे रूप बिच, कुतै चंडी दे रूप बिच, कुतै वैष्णो दे रूप बिच, मतलब, ओह् आइयै खेलां करा दी ऐ और दुनिया दे दुख दर्द दूर करा दी ऐ। फिर केईं माता ते भलेआं गै ओह् हद्द कोला बाह्र टप्पी जंदी, ओह् खसमै बी आखदी, "टेक मत्था, दबा माड़ियां जंघां।" ओह् उत्थै ते मर्यादा बी भुल्ली जंदी ऐ, भी में माता बनी आई दी, एह् ते खसमै है कक्ख निं ऐ। फिर खसमै बी लाई लैंदी सेवा, कर झोल पक्खी, कर सेवा, मांज भांडे। ओह् कुछ हद्द कोला बद्ध चली जंदियां, लेकिन कुसै देवी ने अपने खसमै कोला सेवा नेईं करवाई। कुसै बी देवी दी कथा तुस पढ़ो, तो कुसै बी देवी ने अपने पति कोला सेवा नेईं करवाई, पर जेह्ड़ी कलयुग दे बिच देवी थोह्ड़ी मशहूर होई जंदी, बस फिर ओह् फिर मर्यादा खोई ओड़दी। एह् सब जोग माया दे खेल न। तो वसुदेव ने भगवान गी चुक्केआ, टोकरे च पाया और टोकरे च पाइयै जान लगे। कुत्थै? गोकल दे बिच। फाटक लग्गे दे खु'ल्ली गे, पैह्रेदार सेई गे, ताले खु'ल्ली गे और वसुदेव टोकरे च पाइयै जमुना पार जान लगे। बरखा शुरू होई गेई, निक्की निक्की बूंदा बूंदी शुरू होई गेई। शेषनाग ने अपना फन फैलाइयै उप्पर छाता करी ओड़ेआ ताकि भगवान गी कोई कष्ट नहीं होऐ। न्हेरी रात ऐ, अष्टमी तिथि, भाद्रो म्हीना, और न्हेरी राती जिसलै जमुना पार लगदे करन, जमुना बिच बड़ा पानी। हुन वसुदेव जमुना टप्पन लगे, गिट्टे गिट्टे पानी दा होंदे होंदे गोड्डे गोड्डे, कमर तक, छाती तक, गले तक, मूंह तक पानी लगी पेआ औन। वसुदेव खड़े खड़े पैर करियै जान लगे, अमां घबराई गेदे, सोचा दे अग्गें पता नहीं किन्ना पानी होना, तो मिगी गोते लग्गी जाने न, मैं अपने आप गी संभालगा जां टोकरी गी संभालगा जां इस बच्चे गी संभालगा। भगवान ने चतुर्भुज रूप धारण करियै दस्सेआ, फिर भी वसुदेव घबराई गे। मतलब एह् ऐ भगवान दी माया। भगवान दी माया बिच बड़े बड़े जिसलै उलझी जंदे। वसुदेव घबराई गे। भगवान ने सोचेआ कि हुन मैं पिता गी कि'यां बोलां कि पिता जी, नेईं घबराओ तुस, मैं थुआड़े संग आं, मेरे होंदे होई थुआड़ा बाल बांका नहीं होई सकदा। कृष्ण बोली ते नहीं सकदे, क्योंकि उंदी बाल लीला चला दी ऐ, जमदा बच्चा गल्लां थोड़े करदा। तो भगवान ने जमुना गी इशारा कराया, जमुना गी आख्या कि देवी, पिता जी जेह्ड़ी कम्म गी जा दे न, तू क्यों बाधा पा दी, क्यों बधी जा दी? थोड़ा रस्ता दे, ताकि पिता जी निकली जान। जमुना आखन लगी, मैं पिता हुंदा रस्ता नहीं रोका दी, मैं ते तुंदा रस्ता रोका दी आं। भगवान ने आखेआ, मैं केह् बगाड़ेआ तेरा? आखन लगी, "मेरा मन करा में तुंदे पैर बंदां। कदुआं दी हीखी लग्गी दी ही, थुआड़े इंतजार च ही, और अज्ज थुआड़े दर्शन होआ दे न ते में थुआड़े चरण स्पर्श करना चाह्न्नी आं।" एह् चरण स्पर्श की करना चांह्दी ऐ? क्योंकि एह् भगवान वास्तै गै जमुना महारानी इस धरती उप्पर आई दी, क्योंकि उसी पता चलेआ भगवान ने लीला करने गी जाना ऐ ते भगवान कोला एडवांस आई गेई और तपस्या करा दी ऐ भगवान गी पति रूप बिच पाने लेई। हुन मन गै मन जमुना कृष्ण गी पति मनदी ऐ। तो बड़ी खुशी होई कि अज्ज मेरे पति दा जन्म होया ऐ, तो सारे कोला पैह्ले में गै पैर बंदी लैं। भगवान ने आखेआ, "पैर बंदने दा टैम निं ऐ, इसलै मिगी अपनी लीला करन दे। जिसलै तेरा मेरा ब्याह होई जाग, फिर तू भामें ध्याड़ी दे 10 बारी बंदेआं।" जमुना आखन लगी, "10 बारी छोड़ी, इक बारी बी नंबर बड़ी मुश्कल लग्गना, क्योंकि थुआड़े ब्याहें दी कोई कमी थोड़ी होनी, 16,108 ब्याह होना, सवेरे लैन च लग्गी, कुतै तरकालें नंबर चढ़ना पैर बंदने दा। इस करियै सारें कोला पैह्ला मौका मिगी देओ पैर बंदने दा।" भगवान आखन लगे, "एल्लै निं बंदा ने।" जमुना आखन लगी, "फिर रस्ता में बी निं दिंदी।" जनानी दी बी जिद्द बड़ी खराब होंदी ऐ। जिस गल्ल दी जनानी जिद्द करी लै, ओह् पूरी करियै छोड़दी ऐ। इसी बोलदे स्त्री हठ। डोगरी च लोक आखदे, "सोन दी झड़ी ते जनानी दी अड़ी बड़ी खराब।" सोना दी झड़ी लग्गी ऐ, केह् पता कोल्लै रुकनी ऐ। ते जनानी बी जिस गल्ल दी अड़ी करी लै, फिर ओह् पूरी करियै छोड़दी ऐ। चार हठ बड़े खतरनाक न, इं'दे कोला बचना। पैह्ला हठ ऐ बाल हठ। बच्चा जिस गल्ल दी जिद्द करी लै, ओह् फिर पूरी करियै छोड़दा ऐ। इसी बोलदे बाल हठ। दूसरा होंदा जोगी हठ। जोगी जिस गल्ल दी जिद्द करी लै, फिर ओह् पूरी करियै छोड़दा। त्रीया होंदा राज हठ। राजा जिस गल्ल दी जिद्द करी लै, ओह् पूरी करियै छोड़दा। और चौथा, चौथा तुसेंगी सनाई गै ओड़ेआ, स्त्री हठ। स्त्री जिस गल्ल दी जिद्द करी लै, ओह् पूरी करियै छोड़दी ऐ। इस करियै बंदें इस गल्ल गी जरूर पकड़ना चाहिदा। जित्थै सेही करी लेआ कि हून इन्नै हठ करी गै लेदा ऐ, ते उत्थै ज्यादा बी इ'यां आकड़ना बी नेईं, फिर इ'यां लेई पौंदे पतीले खड़कन। हां, बंदे दी ते चलदी गै चलदी घर बिच, पर कुतै कुतै जनानी दी बी चलनी चाहिदी। जे ओह् हठ करियै बैठी किसै गल्ल दा, ते फिर बंदे ने बी थोह्ड़ा मन्नना चाहिदा, थोह्ड़ा झुकना चाहिदा। पर कुछ बंदे ना जेह्ड़े इ'यां अपने आप गी सोचदे, "अस मर्द आं, जनानी केह् ऐ साढ़े अग्गें?" हैं? उं'दे फिर पतीले खड़कदे रौंह्दे। इत्थै भगवान गी झुकना पेई गेआ। भगवान ने सोचेआ, जमुना ने ते गल्ल मन्ननी नेईं, मी गै चलो मन्नी जन्ना, नेईं ते इत्थै गै लो लग्गी जानी, इत्थै रेड़का लग्गे रौह्ग साढ़ा। तो भगवान ने झुकना पेई गेआ। जे भगवान बी झुकी गे ते अस तो केह्ड़े खेतर दी मूली आं? एह् स्त्री ऐ और स्त्री दा बड़ा बड्डा हठ ऐ। जिस गल्ल दा ओह् हठ करी लै, ओह् फिर पूरा करियै छोड़दी। तो भगवान ने केह् कीता? टोकरे बिच्चा अपना दाहिना पैर थल्ले लमकाया। जमुना दा जल दा छल बज्जेआ, तो भगवान दे चरण कन्नै जि'यां जल स्पर्श होया, जमुना गदगद होई गेई। आखन लगी, "प्रभु, मेरे सारे पाप धुली गे न थुआड़े चरण स्पर्श करियै।" भगवान आखन लगे, "जे तूं मेरे बंदी गै ले न, मेरे आह्ले पैर स्पर्श करियै ले, ते जिन्नै मिगी चुक्के दा, भी तेरा लगदा ही किश।" हुन केह् लग्गे वसुदेव, केह् लग्गे जमुना दे? बोलो ना, इत्थै गै आओ जां चलिए घरै गी? वसुदेव जमुना दे केह् लग्गे? ससुर जी। बहुत बहुत सुंदर जवाब है, ताली बजाओ। शब्द बड़ा शैल बोले, ससुर जी। इक सर में पुच्छेआ कुतै, में आखेआ कि मतलब कि जमुना दे केह् लग्गे वसुदेव? ते इक भैन जी बोली, आखेआ, "एह् सौह्रा, सौह्रा लग्गेआ।" एह् सौह्रा बोलदे इ'यां लगदा कोई बड़ी बड्डी गाल देई ओड़ी ऐ। तो ससुर जी बोली ओड़ो ते किन्ना शैल लगदा। सौह्रा बी उ'ऐ उस्सै जीभै नै बोलना, ससुर जी बी उस कन्नै बोलना। नां दे अग्गें जी लाई लैओ, फुलके उप्पर घी लाई लैओ ते किन्ना सोआद बनी जंदा, है ना? ते जे बोलेआ सौह्रा, ते जि'यां सौह्रा ते इ'यां फुलका खौह्रा, है ना? फुलका चुपड़े दा होऐ, ओह्दे उप्पर लग्गे दा होऐ घी, ते ना अग्गें लग्गे दा होऐ जी, किन्ना नजारा बज्जी जंदा। इस करियै घर च जिसलै बी बोलना, मेरी सासू मां जी, मेरी सासू जी, मेरी सासू मां जी, मेरे ससुर जी, किन्ना प्यारा शब्द ऐ। ते फिर ससुर बी आखै, मेरा पुत्तर ऐ, मेरी नूंह् थोड़े ऐ। शब्द गै ना, शब्द इस्तेमाल करो ते गल्ल बनी जंदी। तो जमुना महारानी दे ससुर जी लगे, तो भगवान ने आखेआ, अपने ससुर दे बी चरण स्पर्श करी लै। जमुना वसुदेव दे चरणें आह्ले पासै जि'यां झुकी, वसुदेव गी चैन दी सांस आई। ओ, मैं सोचेआ अग्गें पता नहीं किन्ना पानी ऐ ते गिट्टे गिट्टे पुज्जी गेआ। सो वसुदेव जमुना पार चली गे। भगवान कृष्ण गी गोकुल च जाइयै यशोदा दी बगल विच छड्डियै और उस जोग माया गी टोकरे च पाइयै सिर पर चुक्कियै आखिर बार भगवान कृष्ण दे उस बाल रूप दे दर्शन करियै उस झांकी गी अपने हिरदे च बिठाया और नाम जप करदे करदे पुनः मथुरा च वापस आई गे। अग्गें दिक्खेआ, मथुरा बिच सब सुत्ते दे। जि'यां मथुरा च प्रवेश होया, फाटक बी लग्गी गे, पैहरेदार बी जगी गे, जंजीरां बी पेई गेइयां और कन्या ने जोर जोर दा शोर पाना शुरू करी ओड़ेआ, जोर जोर दा रोना शुरू करी ओड़ेआ। कृष्ण भगवान जिसलै आए, भगवान दे भगवान दे आने उप्पर बड़ी शांति ही। जिसलै भगवान जेल च प्रगट होए, कोई रोला रप्पा नहीं, बड़ी शांति ही। और जोग माया जिस वेले आई, शोर पेई गेआ। माया गै शोर पांदी ऐ। जेह्दे कोल परमात्मा दा नाम होंदा, ओह् बड़ा शांत रौंह्दा, मस्त रौंह्दा, ओह् भगवान दे भरोसे। और जेह्दे कोल माया आई जंदी, ओह् शांत नहीं रौंह्दा। जेह्दे कोल माया, ओह् कुसै दी समझदा कक्ख नहीं, फिर ते रिश्ते दी भी उसी जरूरत नहीं पौंदी। माया है गै ऐसी ऐ। माया जेह्दे कोल आई जंदी, फिर ओह् थोड़ी कुसै गी मनदा। माया शोर पांदी ऐ। माया दे आने उप्पर पैहरेदार जागी गे, मतलब शत्रु जागी गे। माया दे आने उप्पर वसुदेव गी बंधन पेई गे। ब'नदा कु'न ऐ? माया गै ब'नदी ऐ असें। असें तुसें माया ने ते ब'न्नियै रक्खे दा ना। एह् संसार निम्मा दा बूह्टा कौड़ा चार चफेरे दा, माया बेल करेले दी जिन्नै इस बूह्टे गी घेरे दा। एह् असें तुसें माया ने ते ब'न्नियै रक्खे दा ना, माया दे बंधन बिच बज्झी गेदे आं। हून थुआढ़े लोरी चक इन्ने लोक थोड़े न जेह्ड़े नेईं निकलियै आई सके इत्थै, नेईं पुज्जी सका दे, ओह् माया ने ब'न्ने दा उ'नेंगी। ते तुं'दे अंदर जेह्ड़ा कोई सच्चा सुच्चा कुछ नां हा, ओह् भगवान ने तुसेंगी बंधन कोला मुक्त करियै 3-4 घैंटे इत्थै अपनी कथा च ब्हाली लेआ। तो जीव गी परमात्मा बंधन कोला मुक्त करदे न और माया बंधन बिच पाई ओड़दी। जोग माया दे आने उप्पर जंजीरां बी पेई गेइयां, जोग माया दे आने उप्पर शत्रु बी जागी गे और जोग माया ने बड़ा शोर पाई ओड़ेआ। भगवान दे आने उप्पर शत्रु सेई गे, भगवान दे आने उप्पर बंधन खु'ल्ली गे और भगवान दे आने उप्पर बड़ी शांति ऐ। जिस वेले कुसै कोल भक्ति औंदी, परमात्मा दा नाम औंदा, ओह् हर बंधन कोला मुक्त होई जंदा, उसी कोई बंधन नहीं होंदा। ओह्दे शत्रु बी नहीं कोई होंदे और बड़ी शांति होंदी ओह्दे जीवन च। जेह्दे कोल माया ज्यादा आई जंदी, ऐवें गै खामखा गै शत्रु होई जंदी। ओह् सोचदे, पैह्लें दो कमरे च रौंह्दा हा, हून इन्नै लाबी आह्ली कोठी कि'यां बनाई लेई? हैं? इन्नै अंदरों अंदरी पौड़ी कड्ढियै मोंटी कड्ढी लेई, लगदा कुतै दो नंबर दा धंधा करदा ऐ। शत्रु ऐवें ऐवें जागी जंदे, ऐवें ऐवें लोक बठोई जंदे, मूंह चढ़ी जंदा। माया दे आने उप्पर शत्रु जागी जंदे। जोग माया ने शोर पाया, भगवान गोकुल च न और मथुरा च जोग माया दा बड़ा शोर। कंस गी सूचना मिली गेई, कंस ने 10,000 सिपाही लेइयै पूरी मथुरा नगरी घेरी ओड़ी। और मथुरा नगरी घेरियै जेल दे बिच्चा देवकी दे हत्थें दा ओह् कन्या छीनी लेई। ओह् देवकी रोंदी करलांदी रेही, आखदी, "भ्रा, इन्ने ञ्याणे तूं मेरे मारी ओड़े ते कुड़ी इसी निं मार।" कंस ने इक बारी छोड़ी ओड़ेआ, पर मंत्री दे भड़काने उप्पर फिर कन्या गी पकड़ेआ और जि'यां पुत्तरें गी मारेआ देवकी दे, उस्सै चाल्ली कन्नै पैरें दा पकड़ियै जि'यां उस जोग माया गी चट्टान उप्पर पटकन लगा, उस्सै बेल्लै ओह् जोग माया हत्थ बिच्चा निकली और आकाश दे बिच बिजली बनियै जोर-जोर दी गर्जना करन लगी। और उस जोग माया ने गर्जना करदे होई बोलेआ कि किम मया हत्या मंद जाता खलु त्वदकृत, यत्र का वा पूर्व शत्रु मा हिंसे कृपाण वृथा। अरे, तूने निर्दोष बच्चों की जान ली कंस, तुम्हें मारने वाला तो गोकुल में पैदा हो चुका है। अरे कंस तू दिल का काला, तुम्हें मारने वाला पैदा हो चुका है, पैदा हो चुका है। अरे कंस तू दिल का काला, तुम्हें मारने वाला पैदा हो चुका है, पैदा हो चुका है, पैदा हो चुका है। हरि बोल, जय हो। हाथ उठाकर ताली सेवन करते हुए। कि हरि कंस तू दिल का काला, तुम्हें मारने वाला पैदा हो चुका है, पैदा हो चुका है। अरे कंस तू दिल का काला, तुम्हें मारने वाला पैदा हो चुका है, पैदा हो चुका है। वसुदेव देवकी के सात पुत्र मारे तूने जान के। वसुदेव देवकी के सात पुत्र मारे तूने जान से। वसुदेव देवकी के सात पुत्र मारे तूने जान के। वसुदेव देवकी के सात पुत्र मारे तूने जान से। आठवां हुआ है गायब, चला गया तेरी जेल से। आठवां हुआ है गायब, चला गया तेरी जेल से। मोर मुकुट बैजयंती माला, मोर मुकुट बैजयंती माला, चक्र सुदर्शन वाला पैदा हो चुका है, पैदा हो चुका है। अरे कंस तू दिल का काला, तुम्हें मारने वाला पैदा हो चुका है, पैदा हो चुका है। अब ना चलेगी तेरी चाल रे। जितनी चला ले माया, अब ना चलेगी तेरी चाल रे। गिन गिन के लेगा बदले तुझसे जशोदा जी का लाल रे। गिन गिन के लेगा बदले तुझसे जशोदा जी का लाल रे। अपने भक्तों का रखवाला, अपने भक्तों का रखवाला, बिगड़ी बनाने वाला पैदा हो चुका है, पैदा हो चुका है। अरे कंस तू दिल का काला, तुम्हें मारने वाला पैदा हो चुका है, पैदा हो चुका है, पैदा हो चुका है। अरे कंस तू दिल का काला, मारने वाला पैदा हो चुका है, पैदा हो चुका है। योग माया ने कहा, अरे कंस तू दिल का काला, तुम्हें मारने वाला पैदा हो चुका है। कंस ने कहा, कहाँ हुआ है, किस घर में हुआ है? जोगमाया ने कहा, वो तो नहीं बताऊंगी, लेकिन तुम्हें मारने वाला गोकुल में पैदा हो चुका है। कंस बड़ा पश्चाताप करने लगा। उसी वक्त देवकी के पास जाता है और कहता, बहन, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई, मैंने तुम्हारे निर्दोष बच्चों की जो जान ली। अरे, मुझे मारने वाला तो गोकुल में पैदा हो चुका है, लेकिन मुझे ये मालूम नहीं था। मैंने निर्दोष तेरे बच्चों की जान ली, इसमें मेरा भी कोई दोष नहीं। हो सकता विधाता ने तेरे पुत्रों की मौत मेरे हाथों ही लिखी हो। देवकी सुन के चुप रहती, वसुदेव देवकी कुछ नहीं बोले। क्यों नहीं बोले? देवकी ने साक्षात नारायण के दर्शन कर लिए, साक्षात परमात्मा दे दर्शन करी लेदे न, इस करियै वसुदेव देवकी कुछ नहीं बोले। दूए दा दोष कुण लांदा? जेड़ा अज्ञानी ऐ, जेड़ा मूढ़ी ऐ, ओह दूए पर उंगल उठांदा। और जेड़ा परमात्मा दा भक्त हुंदा, ओहदे जीवन च जो भी लीला हुंदी ना, ओह इयै सोचदा कि मेरा मालक करा दा ऐ, सब खेल मेरे भगवान करा दे न, मस्त रौंहदा। वसुदेव देवकी ने भगवान दे दर्शन करी लेदे न और उ'नेंगी पता लग्गी गेआ कि एह लीला ते नारायण दी ऐ, एह लीला तां भगवान दी ऐ। इस करियै वसुदेव देवकी कुछ नहीं बोले। नेईं ते जि'नें इन्ने पुत्तर मारे दे होन, ओह जिसलै माफी मंगने गी आवै ते रोह ते चढ़दा ऐ कि तुगी पैहलें नहीं लब्भेआ, हून सब किश बर्बाद होई गेआ ते हून माफी लगा मंगन। लेकिन वसुदेव देवकी शांत, क्योंकि उ'नें भगवान दे दर्शन पाई लेदे न और सारी लीला जेड़ी ऐ ओह समझी। वसुदेव देवकी कोल जिसलै कंस माफी मंगने गी आया, देवकी ने आखेआ, भ्रावा, तेरा केह् कसूर ऐ? मेरे कर्में बिच गै सुख नहीं होना, तां करियै मिगी दुख दिक्खना पेआ। एह्दे कोला ज्यादा कोई गल्ल नहीं कीती। कंस अपने मैह्लें गी चली गेआ, पर रातीं नींदर नहीं पवै उसी। सोचन लगा, मैं बदनामी भी करवाई लेई, अपने चाचे दी कुड़ी दा आपूं रिश्ता कीता, आपूं कन्यादान कीता, आपे उ'नेंगी मारने गी त्यार होया और वसुदेव दा कहना मन्नियै मैं उ'नेंगी जेल च बंदी भी रक्खेआ। सारी दुनिया गी पता ऐ, भैन भनोई गी बंदी बनाइयै रक्खे दा। नाम भी बदनाम होई गेआ और मेरा काल ते कुतै होर जाइयै जन्म लेई बैठा। रातीं नींदर नहीं पेई, जिन्ने भी राक्षस लोक ऐ हे, सारे बुलाए और राती गुप्त मीटिंग रखी। रात दे 2 बजे मीटिंग चला दी ऐ कंस दी। राक्षसें दी सभा बुलाई और उ'नें पुच्छेआ, "भाई दस्सो, मेरी कौन मदद करोग?" उ'नें आखेआ, कि मेरी मदद कौन करोग? राक्षसें बिच इक पूतना, जेह्ड़ी बकासुर राक्षस दी भैन ऐ, बकासुर राक्षस दी भैन पूतना बोली, आखन, "कंस, इन्ना हारा कम्म एह् तूं मी सौंपी ओड़। में कैह्दे वास्ते? में ब्रह्मा दी भक्ति कीती दी, और ब्रह्मा दी भक्ति करियै में ब्रह्मा कोला वरदान जेह्ड़ा लैते दा, इ'यां थोड़े लैते दा। एह् तेरा कम्म में बड़ा आसानी कन्नै करी ओड़गी।" कंस ने आखेआ, "तूं कि'यां करगी? तुगी गोकल च जान कु'न्नै देना? तेरा एह् विकराल रूप, बड़े-बड़े बाल, बड़े-बड़े दांत, बड़ी-बड़ी अक्खां, एड्डे-एड्डे नाखून, तुगी ते उत्थै कुसै ने प्रवेश निं करन देना, एंट्री निं करन देनी।" पूतना आखन लगी, "में केह्ड़ा रूप लेइयै थोड़े जाना, में ब्रह्मा दी भक्ति करियै ब्रह्मा कोला वरदान मंगे दा कि में जनेहा रूप बनाना चांह, वैसा रूप बनाई सकनी।" कंस आखन लगा, "तां खरा।" हून एह् गल्ल होई भई पूतना जाग, मथरा दी गल्ल हून इत्थै गै मुक्की। हून असें मथरा दी गल्ल कोलै छेड़नी ऐ? जिसलै भगवान 11 साल कुछ दिनें दे होइयै परतियै मथरा औङन, फिर आइयै मथरा दी गल्ल करगे। हून केह् करनी, पिच्छें रेही राक्षस, राक्षसें दियां गल्लां केह् करनियां? आओ चलचै कुत्थै? गोकल दे बिच, जित्थै भगवान कृष्ण लीलां करा दे न। आओ गोकल दे बिच चलचै। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद। सारे बोलो ना, तुस नहीं जाना चाहते गोकुल च कृष्ण दे दर्शन करने गी? हैं? अद्धियां भैनां बोला दियां, अद्धियां चुप न। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। राधा कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद। हरे कृष्णा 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 राधे कृष्णा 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 हरे कृष्णा कृष्णा कृष्णा। हरे कृष्णा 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 राधे कृष्णा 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 हरे कृष्णा कृष्णा कृष्णा। हरे कृष्णा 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 राधे कृष्णा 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 हरे कृष्णा कृष्णा कृष्णा। हरे कृष्णा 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 राधे कृष्णा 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 हरे कृष्णा कृष्णा कृष्णा। हरे कृष्णा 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 राधे कृष्णा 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 हरे कृष्णा कृष्णा कृष्णा। राधे कृष्णा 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 हरे कृष्णा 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 राधे कृष्णा कृष्णा कृष्णा। हरे कृष्णा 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 राधे कृष्णा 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 हरे कृष्णा कृष्णा कृष्णा। हरे कृष्णा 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 राधे कृष्णा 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 हरे कृष्णा कृष्णा कृष्णा। कृष्णा हरे कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। बोलिए बाल कृष्ण लाल की। तो पुज्जी गे गोकल, गोकल च पुजदे गै बड़ी सेवा लगी होन, पानिया दे गलास लगे थ्होन। मतलब गोकल च पुज्जियै तुसेंगी पानिया दा घुट्ट लेई पुच्छेआ। तो गोकल दे बिच बड़ियां लीलां, गोकल दे बिच बड़ा आनंद बरसा दा ऐ। जिसले दे कृष्ण गी वसुदेव छड्डियै गेदे न, तो नंद दी इक भैन ऐ, भैनां दो न, इक दा नां नंदा, दूई दा नां सुनंदा। नंदा थोड़ी संतोषी सुभाव दी, सुनंदा थोड़ी जेही लालची सुभाव दी ऐ। सुनंदा गी पता चलेआ मेरी भाबी जशोदा गर्भवती ऐ, तो सुनंदा 6 म्हीने पैह्ले डेरा लाइयै बैठी दी ऐ प्योकै। कैली? इस करी बैठी दी कि अगर मेरे भ्रा दे घर खुशी होई, पुत्र होई गेआ, मैं भ्रा कोला जो किश मंगी, मी उ'ऐ किश थ्होई जाना। इस्सै लालचै पिच्छै अपना घर घरार छड्डियै प्योकै डेरा लाए दा। राती त्रै त्रै चार चार बारी उट्ठियै जशोदा गी जाइयै दिखदी ऐ कि कोई परेशानी ते नेईं कोई। पर अज्ज भगवान ने ऐसी लीला कीती, सुनंदा गी इन्नी गैह्री नींदर पेई, सुनंदा गी चेता गै नेईं रेहा उट्ठने दा। और भगवान ने लीला करी ओड़ी, जोग माया गी मथुरा भेजी ओड़ेआ और आपे गोकल च आई गे। जशोदा दी बगल विच भगवान लेटे दे। सुनंदा गी जाग खु'ल्ली सवेरे 4 बजे। टाइम दिक्खेआ, सवेरे दे 4 बजे। राम, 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 राम। अज्ज ते मिगी बड़ी गैह्री नींदर पेई। फटाफट गेई जशोदा दे कक्ष विच और दिक्खेआ जशोदा दी बगल विच कोई बच्चा ऐ। एह् ते बच्चे गी जन्म देई बैठी, पर कुड़ी ऐ जां मुड़ा ऐ? जेकर कुड़ी होई ते बधाई मंगदे अम्मा गै शर्म औंदी, ते जेकर मुड़ा होग ते जशोदा दे गले विच जेह्ड़ा नौ लक्खा हार ऐ, एह् हार मैं बधाई च लैना ऐ। सुनंदा दी अक्ख कुत्थै? नौ लक्खे हार उप्पर। क्योंकि जशोदा दे गले विच जेह्ड़ा हार ऐ, हीरे मोती लग्गे दे, ओह्दी कीमत उस वेले 9 लक्ख रपेऽ। अज्ज दे समें च ते पता नहीं किन्नी होनी, पर द्वापर दी गल्ल, उसलै 9 लक्ख रपेआ कीमत, नौ लक्ख हार। और सुनंदा दी अक्ख नौ लक्खे हार उप्पर ऐ। सोचन लगी, जे कुड़ी होई ते तां 6 म्हीने मेरे इ'यां गै जाने न, ते जेकर मुड़ा होया ते तां मैं बधाई दे रूप विच इ'यै हार मंगना ऐ। तां उन्नै केह् कीता, चादर पुट्टियै दिक्खन लगी, कुड़ी ऐ जां मुड़ा ऐ। इक बारी चुक्केआ, चादर परती छोड़ी ओड़ी, भगवान दा ध्यान कीता, मेरी लाटरी पक्की निकलनी चाहिदी भगवान। नमो भगवते वासुदेवाय, नमो भगवते वासुदेवाय, 108 बारी बोलेआ, पूरी माला कीती ते जि'यां चादर चुक्कन लगी, भगवान मंद मंद मुस्करा दे न, मानो कि भगवान एह् आखना चाह दे न, "बुआ चिंता नहीं कर, तेरी खातर राती 12 बजे कन्नै चली आया हा मैं।" जिस मां दा मैं पुत्तर बनी आया, उस मां दी कोई सेवा करने आह्ले दी डिमांड पूरी क्यों नहीं होऐ? तेरी लाटरी 9 लक्ख दी पक्की ऐ। हुन जिसलै पता चलेआ कि नंद दे लल्ला होया ऐ, सुनंदा दी खुशी दा पार नहीं रिहा। दौड़दी दौड़दी नंद बाबे कोल गई, "नंद भैया, नंद भैया, नंद भैया।" ते नंद बाबा गौशाला च बैठियै माला फेरा दे सवेरे 4 बजे। मंत्र चेता है नहीं, केह्ड़ा मंत्र दित्ते दा हा परोह्ता ने जपने लेई, ओह् मंत्र मुंत्र भुल्ली गेदा। बस मनका फिरी जा दा और बोली जा दे, "90 साल दी उम्र होई गेई, हल्ली तोड़ी कोई धी पुत्तर नहीं भगवान। 90 साल दी उम्र होई, हल्ली तोड़ी कोई धी पुत्तर नहीं। 90 साल दी उम्र होई, कोई धी पुत्तर नहीं।" मंत्र भुल्ली गेदा। इन्नी देर च सुनंदा थाली बजांदी आई, "नंद भैया, बधाई हो, बधाई हो, आपके घर में लल्ला हुआ है।" जिसलै इन्नी गल्ल बोली तो सुनंदा ने इन्नी गल्ल जिसलै बोली, नंद दी भी खुशी दा पार नहीं रेहा। नंद ने भी फटाफट खुशी विच आइयै सुंदर वस्त्र धारण कीते, जेह्ड़ा सूट ब्याह करन गेआ हे लाइयै, अज्ज ओह् कड्ढेआ ट्रंकै बिच्चा, फिर उप्पर रक्खी पगड़ी और मुच्छें गी ताओ दित्ता, "अज्ज तो मैं बाप बन गया हूँ।" कृष्ण दे दर्शन करने गी जा दे न, पर मनै च आया कि पुत्तर दा जन्म होऐ ते डायरेक्ट मिलना नहीं, पैह्ले पंतै परोह्तै गी पुच्छना पौंदा कि मूंह लगचै कि नेईं लगचै। इस करियै नंद दे परोह्त दा नांऽ ऐ शांडली ऋषि। हुन शांडली ब्राह्मण कोल चली गे, नंगे पैरें, जुत्ता भी भुल्ली गे लाना, खुशी इन्नी आई गेई। और जि'यां परोह्त दे दरवाजा खड़काया, अजें दिन भी नहीं चढ़े दा, "परोह्त जी, परोह्त जी।" परोह्त बेचारा काह्ला पेदा निकलेआ बाहर, शांडली ब्राह्मण। "आओ, आओ जजमान जी, अज्ज ते बड़ी सवेला तुसें कश्ट कीता, मी बुलाई लैंदे।" आखन लगे, "महाराज, कम्म गै खुशी दा। तुसें मी जेह्ड़ा मंत्र दित्ता हा ना जपने लेई, ओह् मंत्र जपियै मेरा सिद्ध होई गेआ और मेरा कार्य सिद्ध होई गेआ। अज्ज ब्राह्मण देवता, तुंदी बदौलत मेरे घर पुत्तर खेढा दा ऐ, तुआड़ी बदौलत जेह्ड़ा तुसें मंत्र दित्ता हा। पर मैं खुशी खुशी दे बिच कोई मिष्ठान लाना भुल्ली गेआ, कोई मठेआई लड्डू कुछ नहीं लेआंदे। तुस इ'यां करो, पत्तरी लेइयै मेरे घर आओ ते जागतै दे ग्रह गोचर दिक्खो, अगली जो भी विधि ऐ, मूंह लग्गना कि नेईं लग्गना, जो भी ऐ, घर आइयै तुस दस्सो। कन्नै अ'ऊं चार पैसे कोई तुंदी पत्तरी पर रखगा, कोई मूंह मिट्ठा करागा।" नंद घर परतोइयै आई गे ते परोह्तै ने सोचेआ, नंद दी अज्ज बड़ी खुशी ऐ नंद दे घर, क्योंकि इंदे घर पुत्तर होया ऐ और नंद दा स्वभाव भी बड़ा दानी ऐ। मैं कल्ला जागा ते नंद ने खूब दान देना और मैं किन्ना किन्ना दान चुकगा। चार ब्राह्मण कन्नै होर लेई जां ते नंद दा स्वभाव ऐ, बेह्ड़े गेदे ब्राह्मण गी खाली ते मोड़दे नेईं, हैं? तो नंद ने दान करना है ब्राह्मणें खु'ल्ला, और जिन्ना नंद दान करोग, इन्ना गै नंद दे पुत्तर दा कल्याण होना है। नंद ने खाली नहीं मोड़ना, एह् भाव लेइयै शांडली ऋषि 100 ब्राह्मण होर बुलाई ले उ'नें। 101 ब्राह्मण कट्ठे होइयै नंद दे घर जा दे न। कैह्दे लेई? कि नंद दे घर पुत्तर होया। और 101 ब्राह्मण ने नंद दे घर जाइयै उ'न्न स्वस्ति वाचन पढ़ेआ, शांति पाठ पढ़े, देवतें दी और पितरें दी पूजा करवाई। वाचयित्वा स्वस्थानं जातकर्म तस्य वै। कारयामास विधिवत पितृदेव अर्चनम तथा। देवतें दी और पितरें दी पूजा कीती। की भई अजें जागता दा नाड़ू नहीं कट्टे दा। जिन्नी देर जागता दा नाड़ू नेईं कटोऐ, इन्नी देर सतकाल नहीं होंदा। सतकाल कोलै लगदा? जिसलै नाड़ू कट्टी ओड़ेआ, फिर सतकाल लगदा। पैह्ले पैह्ले दाइयां बच्चे गी पैदा करवांदियां हियां, सवेरै बच्चा जमदा हा ते तरकालें पेदे कुतै उ'न्नै नाड़ू कट्टदी ही। अजकल ते डाक्टरयानियां उसलै गै करियै कम्म भेजी ओड़दियां। जेह्ड़ा बिच दा समें है, एह्दे बिच तुस देवतें दी पूजा करो, पितरें दी पूजा करो, दान करो, कोई सत्काल नेईं लगदा जिन्नी देर नाड़ू नेईं कटोएआ। और मरने आह्ले घर जिन्नी देर अग्नि नेईं देओ मुर्दे गी, इन्नी देर तोड़ी उं'दा बी सूतक नेईं होंदा। मुर्दा भामें अंदर पेदा ऐ, कोई सत्काल नेईं इन्नी देर ऐ। जिस बेल्लै उसी अग्नि दित्ती, बस ओह्दे बाद सूतक चालू होई जंदा। एह् विधि ऐ शास्त्र दी। तो नंद बाबे दे घर जाइयै खूब, मतलब, पूजा पाठ करवाया। नंद ने भी कोई कमी नहीं छड्डी। नंद ने तां सोने चांदी दे सिक्के दान करी ओड़े, सत्त बड़े बड़े तिलें दे ढेर लाए, उं'दे च सुन्ने चांदी दियां मोहरां पाइयां, सिक्के पाए और गुप्त दान करा दे। 2 लक्ख सूई दियां गवां दान करी ओड़ियां, दुद्ध देने आह्लियां, जेह्ड़ियां ज्यादा दुद्ध देने आह्लियां गवां, ओह् दान कीतियां। एह् नेईं इ'यां खांगड़ियां लत्तां मारने आह्लियां, सूई दियां गवां अलंकृत करियै, धेनूनां न जुते परदाद् विप्रैः समलंकृते। ब्राह्मणें गी अलंकृत करियै सुन्ने दे सिंग लुआए, खुपटियां, और पैरें दे खुरें गी चांदी दे खुर लुआए, वस्त्र आभूषणें कन्नै अलंकृत करियै उ'नेंगी सजाइयै फिर ब्राह्मणें गी दान कीतियां। 101 ब्राह्मण ते 2 लक्ख गवां दान करी ओड़ियां। हुन ब्राह्मण बड़े खुश होइयै जा दे, सोने चांदी दियां मोहरां, भांडे ढिंडे, वस्त्र आभूषण लेइयै और गवां बी लेइयै जा दे। इक ब्राह्मण थोह्ड़ा लालची निकलेआ, उन्नै सिद्धी 1000 गौ लेई लेई। 1000 गौ, गौ घर लेइयै आई गेआ, बड़ा खुश होए दा, "मी 1000 गौ नंद ने दान दित्ती, दुद्ध देने आह्ली।" ते घरै आह्ली बचारी गेदी जमुना पानी लैन, गेट खु'ल्ले दा पेदा, ते श्रीमान होरें सारियां गवां अंदर बाड़ी ओड़ियां। हुन बेह्ड़े बिच गवां गै गवां, 1000 गौ थोह्ड़ी निं होंदी, ते बेह्ड़ा निक्का जेहा, अंदर बैडरूम बिच बी गवां, स्टोरै बिच बी गवां, किचन बिच बी गवां, रसोई च गवां, गवां ही गवां होई गेइयां। ते परोह्तयानी आई, पानिया दा घड़ा लेइयै दिक्खेआ, गेट खु'ल्ले दा, अंदर गवां गवां। सोच लेई, गेट में बेड़ियै गेई, कु'नै खोह्ली ओड़ेआ, होर कुत्थै गवां बड़ी गेइयां कुसै दियां। बाज मारा दी, "ओ जी, आई गेदे ओ?" आखन लगे, "हां, आई गेदा, में अंदर गै आं।" ते अंदर ओ ते गवां बाह्र की निं कढदे? एह् अंदर गवां बड़ी दियां। उ'नें आखेआ, "गवां कुसै दियां निं, गवां अपनियां न।" "अपनियां? कुत्थुं आइयां इन्नी गवां?" आखन लगे, "नंद ने खुश होइयै 1000 गौ मिगी दान करी दित्ती।" 1000 गौ दान करी ओड़ी। ब्राह्मणी बोली, आखन लगी, "तुं'दी मत्त निं मारी गेदी? 1000 गौ रक्खनी कुत्थै, एह् ते सनाओ, कुत्थै? अपने रौह्ने लेई जगह नेईं, ते इन्नियां गवां छोड़नियां कुत्थै न?" ते ब्राह्मण बोलेआ, उ'न्नै आखेआ, "तूं इ'यां बिना सोचे गै चलान लेई पौनी ऐ, पैह्लें सोची ते लै करै कर, सुनी ते लै करै कर। सनाओ, इन्नियां गवां कैह्दे लेई लेआंदियां?" उ'न्नै आखेआ, "में इस करी लेआंदियां कि 500 गौ अस रक्खी लैगे, 500 गौ तेरे प्योकै भेजी ओड़गे।" घरै आह्ली आखन लगी, "एह् ते तुसें नांऽ पैह्लें लेआ गै निं, पैह्लें सनांदे मिगी, भाई मेरे प्योके लेई बी 500 गौ लेआंदी दी ऐ।" जनानी गी खुश रक्खना होऐ ना, ते मर्दें इक गल्ल जरूर करनी चाहिदी, ध्याड़ी दे इक दो बारी ओह्दे प्योके दी कोई गल्ल करी ओड़नी चाहिदी। दिक्ख जनानी खुश, बड्डे लेइयै तरकालें धोड़ी जिन्ना मर्जी कम्म करै, उसी जरा थकान निं होंदी। थोह्ड़ी जेही तारीफ अपने ससुर दी करी ओड़ो, साली दी घट्ट करनी ऐ मां, हां, सस्सू दी करी ओड़ो, साले दी करी ओड़ो, हां, ते उसी बी खुशी होंदी। ते हफ्ते दा इक बारी जरूर पुच्छना, "कुड़े, कदूं चलचै? बड़े दिन होई गे गेदे, तेरे प्योकै चक्कर लाई औचै।" ते उसी फिर बड़ी खुशी होंदी कि मेरे प्योकियें दा नांऽ लै दे न। जे कंडा बी चुब्भी जा कुतै प्योकियें गी, ते ध्याड़ी दे कोई पंज सत्त फोन करी ओड़ने, ज्यादा परेशानी ते नेईं। कुसै डाक्टर गी दस्सना हा, उसी लगदा कि भी एह् घरै आह्लें कोला ज्यादा फिकर ते मेरे प्योकियें दा, घरै आह्ली बड़ी खुश। ते जेकर तुस प्योकियें दा नांऽ निं लैओ, अपने घरा दे गुण गाओ, अपने मां प्यो दे, अपने भैनें भ्राएं दे, ते प्योकै जाने दी त्यारी होई दी होऐ, ते फिर तुस आखो भी अज्ज निं जाना, फिर दिखगे कुतै, ते फिर तुं'दा चु'ल्ला। चु'ल्ला ते भखोग, लेकिन फुलके गी बट्ट पेदा होना, और फुलके कोला ज्यादा बट्ट तां पकाने आह्ली गी पेदा होना, जिसलै प्योके दी यात्रा कैंसल करी ओड़ो। तो ब्राह्मणी बड़ी खुश होई कि मेरे प्योके दा नांऽ लेई लेआ। आखन लगी, "ते बड़ी खरी गल्ल कीती तुसें। कोई कमी नंद ने नेईं छड्डी, पुत्तर दे जन्म दे उप्पर दान करना चाहिदा। जागतै दे किन्ने बी खतरनाक ग्रह होन, ओह् ग्रह शांत होई जांदे। बच्चे दे जन्म दे बाद च दान लैना नेईं, दान देना चाहिदा।" और साढ़ी केह् प्रथा ऐ? साढ़ी एह् प्रथा ऐ कि बुआ आवा दी, सिरै उप्पर नजर उतारियै जागतै गी भड़का दी। पैह्ले नंबर जेह्ड़ा सिरै उप्पर पैसा बारेआ जंदा, ओह् कदें बी जागतै गी नेईं देना चाहिदा। तुसें ब्याह् होंदे दिक्खेआ होना, जिसलै ब्याह् होंदा ते जेह्ड़ी कोई बुआ, मासियां, ताइयां जागतै गी तमोल गुहाड़ा दिंदियां, ओह् तमोल गुहाड़ा उ'नें तली पर टकाना ऐ ते 10, 20, 50 रपेऽ ओह्दे सिरै पर फेरियै कुसी दिंदे? नाइयै गी। जेह्ड़ा कोई कामी कोल होंदा खड़ोते दा, उसी दिंदे। ओह् सिरै पर फेरने आह्ली जेह्ड़ी नजर उतारी जंदी ऐ, ओह् नजर उतारियै गै नेईं देनी चाहिदी उस जागतै गी। इ'यां गै बच्चे दा जन्म ऐ, केईं बार दिक्खने आं, जंदियां 100, 50, 200, 500 लैंदियां, सिरै पर फेरदियां, "जै हो, जै हो," ते जागतै गी भड़काई। ओह् उ'न्नै आखेआ, "मां मनसै ते धी खा ते घरै दी बला कुतै निं जा," है ना, एह् खुआन पाए दा ऐ। तो ओह् जेह्ड़ा पैसा ओह्दे पर बारियै उसी नेईं देना चाहिदा। ओह्दी नजर उतारियै कुसै गी देई ओड़ो, पर ओह् बच्चे गी नेईं देओ। वैसे ही बच्चे गी पैसा देना बी नेईं चाहिदा। साढ़े केह् होंदा, जिसलै पैसे औंदे ते दादी बी खुश होआ दी होंदी, मां बी खुश होआ दी होंदी कि बच्चा अजें 21 दिनें दा होएआ ते रपेआ 5000 दा कट्ठा होई गेआ। हैं, बुआ मासियां देई गेइयां न। चलो, सस्स आखदी, "एह्दे नांऽ दी इक कापी खलाई ओड़ेओ बैंकै बिच, उत्थै जमा रक्खेओ, कट्ठे होंदे रौह्ङन।" भागवत आखदा ऐ, दान करना चाहिदा, दान करने कन्नै कल्याण होंदा। तो बच्चे दे जन्म दे बाद च गौ दान करो, अन्न दान करो, वस्त्र दान करो, मिष्ठान दान करो, तो दान करने कन्नै कल्याण होंदा। नंद ने बड़ा सारा दान कीता, कुसै चीज दी कमी नहीं छड्डी। ब्राह्मण खुश होइयै गे। पूरे गोकुल वासियें गी सुपन बिच भगवान ने दर्शन दित्ते कि मैं नंद दे घर पुत्र बनियै आवा ना। नंद दे घर मैं पुत्र बनियै आवा ना। सारे ब्रजवासी इक दूए गी सुपना सुनान। सवेरे उट्ठियै जेह्ड़ा नंद दे घर गेआ, ओह् परतोइयै वापस नहीं आवै, क्योंकि नंद दे घर साक्षात आनंद पैदा होए दा ऐ। और अज्ज पूरे गोकुल वासी नंद दे घर बधाइयां गा दे और नंद जशोदा उ'नेंगी धन लुटाई जा दे, पूरे गोकुल वासी गी खुश करियै भेजेआ। त्रिये रो भैरवी बनाओ। कि नंद जी के आंगन में बज रही आज बधाई। जशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। अज्ज बड़ी जगह बधाइयां बज्जा दियां न। हैं? जित्थे जित्थे जेह्ड़ा जित्ती गेआ ना, उत्थे बड़े बड़े भांगड़े, सवेरे औंदे औंदे बी मुबारखां देआ दे थुआढ़े लोरी चक्क दे। और इत्थे कथा विच नंद उत्सव होआ दा ऐ, नंद दे घर, नंद दे लल्ला दी बधाई लेइयै पूरी गोकुलवासी, ब्रजवासी गा दे न कि नंद जी के आंगन में बज रही आज बधाई, यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। सौ सौ बार बधाई लोगो, सौ सौ बार बधाई लोगो, लाखों बार बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई, यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। चमत्कार सा हो गया लोगों, हो गई बात निराली। चमत्कार सा हो गया लोगों, हो गई बात निराली। ये चमत्कार सा हो गया लोगों, हो गई बात निराली। चमत्कार सा हो गया लोगों, हो गई बात निराली। रात रात में नंद बाबा की, रात रात में नंद बाबा की दाढ़ी हो गई काली। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। ओ नंद जी के आंगन में बज रही आज बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। सौ सौ बार बधाई लोगों, सौ सौ बार बधाई श्यामा, लाखों बार बधाई। यशोदा जी के, ओ नंद जी के आंगन में बज रही आज बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। 60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान। 60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान। ओ 60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान। 60 साल के बूढ़े देखो हो गए आज जवान। नाचे कूदे धूम मचाए, नाचे कूदे धूम मचावे, नाचे कूदे धूम मचावे, नाचे कूदे धूम मचावे। और बोल मीठी तान, यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। नंद जी के आंगन में बज रही आज बधाई। ये सौ सौ बार बधाई लोगों, सौ सौ बार बधाई लोगों, लाखों बार बधाई। यशोदा जी के, ओ नंद जी के आंगन में बज रही आज बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। जुग जुग जीवे लाल तुम्हारो, जे आशीष हमारी। जुग जुग जियो लाल तुम्हारो, जे आशीष हमारे। हाँ, जुग जुग जीवे लाल तुम्हारो, जे आशीष हमारे। जुग जुग जिए लाल तुम्हारो, जे आशीष हमारे। ऐसे देहि आशीष सबही, ऐसे देहि सबही मिल। ऐसे देहि आशीष सबही, ऐसी देहि आशीष कमरी। गावे ब्रज बनवारी। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। सौ सौ बार बधाई लोगों, सौ सौ बार बधाई लोगों, लाखों बार बधाई। यशोदा जी के, यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। यशोदा जी के आंगन में बज रही आज बधाई। बोलिए बाल कृष्ण लाल की। सभी ब्रजवासियों ने नंद के घर में खूब नाचे, खूब गाया और नंद यशोदा ने किसी को खाली नहीं मोड़ा। हर एक को जो चाहिए वही लुटाया। किसी को गहने, किसी को वस्त्र, किसी को अन्न, किसी को धन, किसी को गैया, जो जिसको चाहिए वो सब लुटाया। और सभी खुश होकर के गए। इस मंगल वेले में सभी आए, लेकिन एक नहीं आए। कौन नहीं आए? रोनी नहीं आई। सभी नाच रहे हैं, सभी गा रहे हैं, लेकिन रोहिणी अपने कक्ष में बैठी है, खिड़की से देख रही है सब उत्सव होते हुए, लेकिन उस उत्सव में शामिल नहीं हुई। क्यों नहीं हुई? तो कहते हैं वो इसलिए नहीं हुई, शास्त्रों में लिखा है कि जिस पत्नी का पति विदेश हो तो उसको ज्यादा श्रृंगार नहीं करना चाहिए, उसको ज्यादा उत्सव नहीं मनाना चाहिए। अब रोहिणी का पति तो जेल में है, इसलिए उसने उस उत्सव में भाग नहीं लिया। यशोदा ने देखा सभी आए हैं लेकिन रोहिणी नहीं आई, तो रोहिणी के कक्ष में गई यशोदा और कहा, बहन, सारे मुबारक देने आए, सबने भाग लिया, सब नाचे कूदे और तुम? अब बेचारी मन में सोचने लगी, मैं क्या बताऊं, मेरे पतिदेव जेल में पड़े हैं और मैं क्या उत्सव मनाऊं। लेकिन फिर भी रोहिणी ने मन में विचार किया, ये तो साक्षात ब्रह्म है, साक्षात नारायण है। अरे, शोक तो दुनिया के लिए किया जाता है, भगवान के कार्य में किस बात की विलंबता? तो रोहिणी ने भी फिर जाकर के भाग लिया। आज भगवान की उम्र 7 दिन की होगी। 6 महीने तक ये उत्सव चलता रहा। ये उत्सव 6 महीने तक नंद के घर में चलता रहा। नंद के गांव वासियों को इतनी खुशी थी कि नंद के घर में बेटा हुआ है। अरे, किसी के घर में खुशी हो तो कोई प्रभु प्रेमी खुश होता है, नहीं तो दूसरों की खुशी पचती नहीं है। दूएं दे घर कोई खुशी आई है ना, ते ढिड्डै गी मरोड़ लगी पौंदे पौन। कदें कुसै दा जागत गै जम्मी पवै ना, बारां-बारां आखने आं, "भैन मुबारखां", अंदरों अंदर ते चंगा भांबड़ बड़ा होंदा। बारों बार इन्ने दा आखने, "भैन मुबारखां, सुनेआ तुं'दे घर काका आए दा।" अंदरों अंदरी भांबड़ होंदा बड़ा, भी साढ़े घर कुड़ी की, इं'दे जागत की। ते बारों बार इ'यां मुबारखां। दिलै दी खुशी तां कोई प्रभु प्रेमी, कोई रब दा प्यारा होग जिसी खुशी होग। और एह् गोकुलवासियें गी इन्नी खुशी। और गोकुलवासी शिव मंदर जाइयै पानी चढ़ांदे न, शिव जी भगवान दे अग्गें प्रार्थना करदे, "नंद दे घर पुत्तर होई गेआ।" और उद्धरा ब्राह्मण ने मंत्र देई ओड़ेआ कि "नंद, तेरे घर पुत्तर होई जाग।" नंद दे भागें च पुत्तर नहीं हा, लेकिन संतें ते ब्राह्मणें दी किरपा कन्नै नंद दे घर भगवान पुत्तर बनी आए। भगवान मथुरा छोड़ियै गोकुल इस्सै करी आए कि कुतै संतें दी फरियाद अधूरी नहीं रेही जा, संतें दी फरियाद पूरी होऐ। और ब्राह्मण ने जेह्ड़ा मंत्र दित्ते दा ऐ, ओह् ब्राह्मण दी बाणी भी झूठी नहीं पेई जा कुतै। तो भगवान ने संतें ब्राह्मणें दी खातर मथुरा छोड़ियै गोकुल दे विच नंद दे घर लीला करा दे। तो अज्ज एह् जिन्ने भी गोकुल च रौह्ने आह्ले केईं जन्म दे साधु संत ने, अज्ज सधारण गोप गोपियां न, पर आपसी बड़ा प्रेम ऐ। जित्थै प्रेम होऐ, उत्थै परमात्मा होंदा। इस करियै अपने ग्रां म्हल्ले च, बेह्ड़े म्हल्ले च प्रेम बनाइयै जरूर रक्खना। जित्थै प्रेम ऐ, उत्थै गै परमात्मा ऐ, और जित्थै नफरत ऐ, उत्थै परमात्मा नेईं औंदे। एह् गोकुल नगरी प्रेम दी नगरी ऐ, इस करियै मेरे प्रभु अद्धी राती गोकुल दे विच चली आए और अज्ज गोकुल वासियें दे विच नित्य नूतन नई नई लीलां करा दे। 5-6 दिन जिसलै होए तो कंस ने गोकुल दे विच संदेश भेजी ओड़ेआ नंद गी कि कर चुकाने लेई आओ। हून साला दा कर हा, कर बोलदे टैक्स गी, जिसी साढ़े अज्ज जीएसटी बोलने आं, पराने समें बिच कर बोलेआ जंदा हा। तो बड्डे बड्डे राजे निक्के निक्के राजें कोला कर लैंदे हे। जि'यां अज्ज गौरमेंट साढ़े कोला पानी दा, बिजली दा, रोड दा, दवाइयें दा और तकरीबन खाने पीने दी समग्रियें दा सानू टैक्स लगदा ऐ, जीएसटी लगदा ऐ। तो पराने समें च इसी गै कर बोलदे हे। तो कंस दा कर चुकाने लेई नंद बाबा जा दे और नंद बाबे ने अपने कन्नै ग्रां दे स्याने स्याने बुड्ढे कन्नै आखी ले, "भई चलो कंस दा कर चुकाई ओड़चै, तुस मेरे गुआही साखी बनी जाओ।" ग्रां दे बजुर्ग कट्ठे करियै मथुरा बिच कर चुकाने गी गे और पिच्छू दा कंस ने पूतना गी भेजी ओड़ेआ कृष्ण गी मारने लेई। घर दे बिच बड़ी रौनक ऐ, ज्हारां नर नारियां अपने सुंदर वस्त्र लैंह्गे चोली पाइयै, हार श्रृंगार करियै नंद दे घर उत्सव मना दियां। और उस उत्सव दे बिच राक्षसी पूतना भी सुंदर श्रृंगार करियै आई, ऐसी सोहनी लिपस्टिक लाई दी होठें उप्पर, फिर बारें पैंसल मारी दी, अक्खीं सुरमा बक्खरा पाए दा, लाली पाउडर बड़ा शैल इ'यां चमक मारा दा, परफ्यूम खरै केह्ड़ी कंट्री दी मंगवाई दी उ'नें, जिद्धरें जा इ'यां खुशबू बिखरदी जा, गलियां इ'यां सुगंधित होई गेइयां। उच्ची अड्डी आह्ली सैंडल लाई लेई, लम्मा जेहा झुंड कड्ढी लेआ, हत्थै बिच रुमाल पकड़े दा और दूए हत्थै च एप्पल दा फोन। हस्सा दी कैह्ली ऐ तुस? उसलै एप्पल दा चले दा नेईं, चले दा होंदा ते उ'न्नै पकड़े दा होना। पर उसलै फोन ऐ हा नेईं हा। पर ऐसा रूप बनाइयै जा दी जि'यां कोई लक्ष्मी माता होंदी ऐ। सारे चक्करें च पेई गे भी एह् कु'न आई? सारे ओह्दी चाल गी दिक्खन, ओह्दे वस्त्रें गी दिक्खन, इ'यै सोचन कि कुतै लक्ष्मी ते नेईं आई गेई। ऐसा रूप राक्षसी ने बनाई लेआ, बनौटी रूप। ऐ राक्षसी और रूप इन्ना सुंदर बनाई लेआ। राक्षसी भामें बेशक ना ही, पर जा दी भगवान गी मिलने लेई ऐ। ऐ राक्षसी ऐ, लेकिन ब्रह्मा दी भक्ति करियै इन्नै ब्रह्मा कोला वरदान मंगे दा ऐ। भक्ति करियै भगवान कोला वरदान मंगे दा ऐ, जनेहा रूप में बनाना चांह, खाली ध्यान करां में, उ'ऐ नेही बनी जां। एह् जेह्ड़ियां साढ़े आह्लियां माता भैनां ना, इं'दे कोला निं ओह् जेहा बनन होंदा। आखो ध्यान करियै ओह् जेहा बनी जाचै, नेईं बनन होंदा। इ'नेंगी जे ब्यूटी बनना होऐ ते ब्यूटी पार्लर जाना पौंदा, पैसे खर्चने पौंदे, हैं? लैंह्गा चोली बुक करानी पौंदी ते फिर 4 घैंटे दा फंक्शन दिक्खने बास्तै ते सारियां आखदियां, "कुड़े, तूं ते बड़ी," ते फिर बी आखदी, "चल इद्धर मेरी इक दो सैल्फी लैवां।" दूआ जिसलै मूंह धोंदी ते फिर दिखदी, आखदी, "में ही जां कोई होर ही?" क्योंकि उ'नें ते क्रीमां श्रीमां मलियै पैसे लैते दे होंदे न। पर सच्च एह् ऐ कि खूबसूरती अगर पानी होऐ ते परमात्मा दा खूब भजन करना चाहिदा। सुंदरता दा राज में तुसेंगी दस्सां, पैसे बी निं तुं'दे लगे लग्गन, रज्जियै परमात्मा दा नांऽ लैना, खूब नांऽ लैना और खुश रौह्ना, रोह् निं चाढ़ना। तो दिक्खेओ किन्नी सोह्नी सुंदरता औंदी ऐ चेहरे पर, किन्ना सोह्ना ग्लो बनी जंदा ऐ। तो जेकर जिन्नियां मर्जी तुस क्रीमां श्रीमां पाउडर मली लैओ, अंदर धखाड़ा पेदा ऐ, खुशी जरा निं, ते चेहरा इ'यां लभदा जि'यां कोई, अग्गें निं बोलना हून। सुंदरता बनदी ऐ भजन कन्नै। मीरा भजन करियै इन्नी सुंदर लगदी ऐ कि अज्ज मीरा दे गीत गाए जंदे न। शबरी भगवान दे भजन कन्नै सुंदर बनी गेई। मेरी चंपा माता भजन करियै सुंदर बनी गेई। अज्ज घर घर उंदियां फोटो लग्गा दियां। पर साढ़ियां माता भैनां फेमस होने वास्तै फेसबुक उप्पर, इंस्टाग्राम दे उप्पर सिर खलारियै इ'यां जोगने आह्ले ते अद्धे अद्धे कपड़े पाइयै, अद्धे अद्धे वस्त्र पाइयै सैल्फियां लेइयै चढ़ा दियां फेमस होने वास्तै। सुंदरता भजन कन्नै बनदी ऐ। जिन्ना रज्जियै नांऽ लैओ, इन्नी गै अंदर सुंदरता आंदी। बाकी एह् जेह्ड़ियां मशहूरियां तुस दिखदे ओ क्रीमें दियां, इ'नें किन्ने पैसे ते दित्ते दे होंदे न खाली मशहूरी वास्तै, और बिच कक्ख निं पाए दा होंदा। हैं? निक्के होंदे लगे अस मशहूरियां दिक्खन, ओह् फेयर एंड लवली दी, एह् पहला निखार, दूसरा निखार, तीसरा निखार, एक हफ्ते में ऐसा रंग पाएं। ते मेरियां भैनां अदुआं दियां न, मूंहां गी लेपा पोची करा दियां, ओह् मूंह उ'ऐ दा उ'ऐ नेहा रेहा, जरा बी ओह्दे कन्नै निखार निं आया, पर कंपनी करोड़ें अरबें बिच पुज्जी गेई, तो भैनां रेही लेपां पोचियां करदियां। गवा दा देहीं लैओ मलाई आह्ला, बिच थोह्ड़ी हल्दी पाओ ते ओह्दा घोल बनाई लैओ। होई सकै थोह्ड़ा बेसन पाई लैओ ते ओह्दा थोह्ड़ा लेप करी लैओ। रौह्न देओ अद्धा पौना घैंटा कोई लग्गे दा, फिर ओह्दे बाद च मूंह धोई लैओ, इन्ना सुंदर निखार आंदा ऐ। ते जेकर थोह्ड़ा जेहा एलोवेरा कट्टियै बिच सुट्टी लैओ ते चेहरा इ'यां चमकी जंदा ऐ, बल्ब आह्ला लेखा। और ओह्दे कोला ज्यादा चमक होंदी ऐ प्रसन्न रौह्ने कन्नै, खुश रौह्ने कन्नै। अज्ज ते भैनां बेह्ड़े म्हल्ले बिच दरानी जठानी गी दिक्खियै राजी निं हैन, इक दूई दिक्खी दिक्खी इ'यां रोह् चाढ़ा दियां। हैं? एह् बल्ल कि कथा च आइयै थोह्ड़ा तुस हस्सा दियां ओ, नेईं ते घर बस रोह् चढ़े दा, कुतै जागतें उप्पर, कुतै जठानी उप्पर, कुतै दरानी उप्पर, कुतै। प्रसन्न रौह्ना, खुश रौह्ना और खूब परमात्मा दा भजन करना। और भजन करने कन्नै सुंदरता बनदी ऐ। पूतना बड़ा सुंदर रूप धारण करियै आई, ऐसा सुंदर रूप धारण करियै आई, सारियां दिखदियां रेहियां। और यशोदा कोला कृष्ण गी लैता। यशोदा ने सोचेआ कोई ब्राह्मणी आई आशीर्वाद देने लेई, यशोदा ने भी देई ओड़ेआ। और यशोदा अपने कम्म च लग्गी गेई, कुसै गी पता नहीं लग्गन दित्ता। उस राक्षसी ने अपनी छाती दे स्तन गी कालकूट नाम दा जैह्र मली आई दी ऐ। सारे कोला खतरनाक जैह्र ऐ, कोबरे सप्प दा जैह्र होंदा कालकूट। इ'यां पड़ाका नहीं लग्गन दिंदा। और जि'यां ओह् कालकूट नां दा जैह्र स्तन गी मले दा, ओह् स्तन भगवान दे मुख च दिंदी, दुद्ध पलान लगदी अपना, ते भगवान भी अक्खां बंद करियै पूतना दा दुद्ध पीन लगी पौंदे। हुन अक्खां बंद की कीतियां, एह्दे पर बड़ियां टिप्पणियां न। कोई आखदा ओह् शिवजी महाराज दा ध्यान करा दे, "प्रभु, जैह्र तुस पी लैओ, दुद्ध में पी लैना।" कुसै संत ने बोलेआ कि नेईं, भगवान ने इस करी अक्खां बंद कीतियां क्योंकि भगवान दी इक अक्ख सूरज, दूसरा चांद ऐ। तो सूरज चांद ने सोचेआ कि भगवान दे दर्शन करने लेई दुनिया तरसदी ऐ, एह् कैसी पागल पूतना जेह्ड़ी भगवान गी जैह्र पलाने गी आई, अस इसदी शक्ल दिक्खना नहीं चाहते। कुछ संत आखदे कि नेईं, भगवान ने एह् सोचेआ, मेरे 24 अवतारें च दो मुखी अवतार न, रामावतार और कृष्णावतार। रामावतार विच भी श्री गणेश ताड़का कोला होया, इक स्त्री दा वध करना पेआ। अज्ज द्वापर च कृष्ण बनी आया, तो सारे कोला पैह्ले पूतना दा वध करना पेआ। ताड़का एह्दे मारी ओड़ेओ, राक्षसी रूप विच ही। एह् पूतना ब्राह्मणी दा वेश बनाई आई, इसी मारां कि'यां? तो भगवान अक्खां बंद करियै दुद्ध पिया दे। दुद्ध पींदे पींदे 2-4 मिंट होई गे, पूतना सोच लेई, "मरेआ नेईं ऐ।" ते भगवान पूतना गी मारा दे इस करियै नेईं कि वेश बदलै। तो भगवान ने दुद्ध दे रस्ते ओह्दे प्राण खिच्चना शुरू कीते। पूतना गी दे प्राण जिसलै निकलन लगे, बड़ी छटपटाई। उस्सै बेल्लै विकराल रूप धारण करी लेआ, एड्डा बड्डा रूप धारण करी लेआ, क्योंकि बड़ी बड्डी मायबी ऐ पूतना। भागवत च लिखे दा कि 18 किलोमीटर दा लंबा शरीर बनी गेआ एह्दा, पूतना दा। और दाड़ करदी जि'यां जमीन दे उप्पर डिग्गी, केईं वृक्ष एह्दे डिग्गने कन्नै जड़ सहित पटोई गे। सोचा दी होनी कि इत्थै गोकल च मेरा कोई सगा संबंधी ते है नहीं जेह्ड़ा लकड़ी दुआने गी औग, लकड़ी दी व्यवस्था में आपूं गै करी जन्नी आं। इस करियै केईं वृक्ष जड़ सहित पटोई गे। इन्ना भयंकर नाद होया, जोर दी आवाज आई, सारे गोकल दे लोग बाहर, घरां बाहर निकलियै दिक्खन लगे, केह् होया ऐ। और जिसलै दिक्खेआ नंद दे ड्योढ़ी दे बाहरें ओह् पूतना दी लाश पेदी, छाती उप्पर कृष्ण। पर कृष्ण गी चुक्कने लेई कोई नहीं जा। ग्रां दी इक स्यानी बुड्ढी ही, जेह्दा नां हा पूर्णमासी। पूर्णमासी गी सद्देआ, "मासी, दस्सां हुन केह् करचै?" उन्नै आखेआ, "राक्षसी जींदी ऐ जां मरी गेदी?" आखन लगी, "पता कोई नहीं।" लगे पत्थर कंकर मारन, ओह् नेईं हल्ली बोली, डंडे सोटे मारे, नेईं हल्ली बोली। आखन लगे, "मरी गेदी ऐ, एह्दी छाती परा कृष्ण गी तुआरो।" छाती उप्परा कृष्ण गी उतारेआ। हुन सारें दिक्खेआ कि कृष्ण ने ओह्दा स्तन मुख च पाए दा। सोच ले, राक्षसी दा दुद्ध पीयै एह्दे अंदर कोई जरासीम निं चली जान। ते मासी पुच्छ ले, "केह् करचै हुन?" आख ले, "करना केह् ऐ, पंचगब कट्ठा करो।" पंचगब कट्ठा करियै कृष्ण गी स्नान कराया और कुछ पंचगब दा पान करवाया, कुछ पंचगब पलाया। पंचगब कन्नै केईं बमारियां, केईं वायरस दूर होई जंदे। अज्ज पंचगब पीने दा रवाज नहीं रेहा। पंचगब पीए कोई राजी नहीं। गाय दियां पंज चीजें दा पंचगब बनदा ऐ। दुद्ध, देहीं, घ्यो, गौमूत्र और गोबर दा थोड़ा जेहा रस। तो एह् पंचगब ऐ। बिच थोड़ा जेहा मखीर पाई लैओ, गंगा जल पाई लैओ, तो पंचगब अगर कोई पी लै, तो भयंकर कोला भयंकर रोग जेह्ड़े न, ओह् खत्म होई जंदे। भगवान गी गाय दा पंचगब दा पान करवाया और पंचगब कन्नै स्नान करवाया, सुंदर वस्त्र पहनाए। फिर गाय दी पूछल लेइयै कृष्ण गी झाड़ा कीता, फांडा बाया गौ दी पूछल लेइयै। कृष्ण गी फांडा बाह् दिया। गौ दी पूछल बड़ी पवित्र ऐ, बच्चे गी कुसै दी नजर लग्गी जा, गौ पूछल दा झाड़ा करी ओड़ो, नजर उतरी जंदी, जां मोर पंख दा झाड़ा करी ओड़ो, नजर उतरी जंदी। फांडे झांडे आह्ले कोल जाने दी जरूरत कोई नहीं। पर गौ देसी होनी चाहिदी, देसी नस्ल दी गाय होऐ ते मोर दा जां पंख होऐ। राम राम बोलिए, ओम नमः शिवाय बोलिए, ओह्दा नजर उतरी जंदी। भगवान कृष्ण मुस्कुरा दे मन गै मन कि एह् ब्रज दियां मातां दा किन्ना वत्सल्य ऐ, किन्ना भोलापन ऐ। एह् सोचा दियां पता नहीं केह् चमकी ऐ इसी, पर मी केह् चमकना, मैं जिसी चमकी आं उतारना मुश्किल पेई जंदी। नंद गेदा ऐ मथुरा बिच कर चुकाने लेई, और पिच्छे एह् लीला होई। मथुरा दा, कंस दा कर चुकाइयै वसुदेव कन्नै मिले, और वसुदेव कन्नै मिलियै दोए मित्र मिलियै वापस वसुदेव मथुरा रौंह्दे और नंद गोकुल च आंदे। अग्गै दिखदे बड़ा रश पेदा। नंद सोचदे कि अज्ज इन्ना रश पौने दा कारण केह् ऐ? पर जि'यां सूचना मिली कि राक्षसी मरी दी ऐ, तो सारे ग्रां दे स्याने स्याने बुड्ढे होए कट्ठे, आखले, "हुन इसी केह् करचै? गत्त कड्ढियै दबचै, तो एह् एड्डा लम्मा शरीर ऐ, ते एड्डा गत्त कि'यां कड्ढगे?" कुहाड़ियां तलवारां लैतियां, ओह्दे शरीर दे टुकड़े टुकड़े कीते, फिर चिता बनाइयै ओह्दा संस्कार कीता। ओह्दे संस्कार करने उप्पर ओह्दे शरीर दे बिच्चा बड़ी सुगंध निकली, पूरी गोकुल नगरी सुगंधित होई गेई। परीक्षित पुछदे, "गुरु जी, पूतना दे मरने दे उप्पर ओह्दे शरीर बिच्चा सुगंध की आई? मुर्दे बिच्चा दुर्गंध औंदी ऐ, ते पूतना दे शरीर बिच्चा सुगंध की आई?" पूतना लोक बाल्हनी राक्षसी रुधिराशना, एह् ते बच्चे दा रक्त पीने आह्ली ही, फिर एह्दे शरीर बिच्चा सुगंधी की आई? सुखदेव मुनि आखदे, भगवान ने पूतना दा स्पर्श करी लेआ और स्पर्श करने कन्नै पूतना पवित्र होई गेई। और एह् जेह्ड़ी पूतना ही, राजे बलि दी कुड़ी ही। बामन भगवान गी दिक्खियै एह्दे मन च आया कि ऐसा बालक मेरा होऐ, मैं इसी अपनी छाती दा दुद्ध पलां। पर जिसलै पता चलेआ कि उस्सै बालक ने मेरे प्यो राजे बलि गी ठग्गी लेआ, ते मनै च विचार आया कि ऐसे जागतै जैह्र देइयै मारी ओड़ना चाहिदा। इक विचार आया दुद्ध पलां, दूआ विचार आया जैह्र देइयै मारी ओड़ना चाहिदा। तो भगवान ने उसदे दोए भाव स्वीकार करी ले, दुद्ध भी पी लिया, जैह्र भी पी लिया, पर भगवान दा कुछ बिगड़ेआ नेईं। 7 दिन दे कृष्ण ने पूतना मारी ओड़ी, पर इस गल्ल दा कुसै गी पता नेईं चलेआ। दिन बधदे गे, 21 दिनें दे कृष्ण होए। अभिषेक उत्सव दा दिन हा, मतलब 21 दिनें जागतै गी और ओह्दी मां गी स्नान कराइयै, पंचगव्य गंगा जल पलाइयै शुद्ध और पवित्र होंदे, मतलब सूतक बिच्चा बाहर निकलदे, उसी बोलदे अभिषेक उत्सव। अभिषेक उत्सव चला दा हा, पूरी गोकुल दियां मातां गीत गा दियां, अंदर पूरा भरोचे दा। कृष्ण गी स्नान करवाइयै बैलगाड़ी दे थल्लै कपड़ा बछाया ते उत्थै लटाया। शकटासुर नां दा राक्षस औंदा, उस बैलगाड़ी दे उप्पर बेहियै सोचदा कि में इसी दबाइयै थल्लै मारी ओड़ना। 21 दिनें दे भगवान जिसलै उप्पर राक्षस बैठा ना, ते भगवान ने थल्लेआ पैर मारेआ, रेड़ा पुट्ठा करी ओड़ेआ। थल्लै पेई गेआ राक्षस, उप्पर पेई गेआ रेड़ा, राक्षस मरी गेआ। बड़ी आवाज आई, सारियें कट्ठे होइयै जिसलै दिक्खेआ, कृष्ण महाराज धुप्पा न ते रेड़ा पुट्ठा पेदा, रेड़े थल्लै राक्षस पेदा। सोच ले, राक्षस आया कुद्धरा, मरी कि'यां गेआ, कुसै गी पता नेईं लग्गेआ। इक निक्का जेहा जागत उत्थै खेढा दा हा और भगवान कृष्ण दी लीला दिक्खा दा हा। उ'न्नै रौला पाया, उ'न्नै आखेआ, "मी पता ऐ कि एह् कि'यां मरेआ।" उ'न्नै आखेआ, "तूं सना, कि'यां मरेआ?" आखन लगे, "एह् राक्षस आया, एह् रेड़े दे उप्पर बैठेआ कि रेड़ा दबाइयै कृष्ण गी थल्लै मारने लेई, ते कृष्ण थल्लेआ लल्ला ने लत्त मारी ते रेड़ा पुट्ठा करी ओड़ेआ।" गोकल दियां मातां गफ्फे देन उस जागतै गी, आखन लगे, "दारी गे, निक्का जेहा कृष्ण एडी लत्त मारियै रेड़ा पुट्ठा करी गेआ।" ओह् आखा दा, "में दिक्खेआ।" और भगवान ने लीला दस्सी, पर जागतै दी सुने कु'न? अज्ज बी भगवान लीला दसदे कु'नें गी? बच्चें गी, बुड्ढें गी, पागलें गी। पागलें गी बी अपनी लीला दस्सी ओड़दे, बच्चें गी बी दस्सी ओड़दे, उ'नेंगी दसदे लीला जिंदी कोई सुनदा नेईं, जिंदी कोई मनदा नेईं। और जिंदी कोई सुनदा मनदा ना, उ'नेंगी ओह् लीला ही नेईं दसदे। हुन पागल कोई आखै, "में भगवान गी दिक्खी लेआ", ते कु'न यकीन मनना, पागल ऐ। बच्चा कोई आखग, "मी भगवान लब्भे", ते हुन बच्चे दी कु'न मनग? इ'यां बच्चा ऐ, कुतै दिक्खेआ होना फोटो। अमां भगवान नेह् जेहें गी लीला दसदे न जिंदी कोई मनदा नेईं। ओह् बच्चें गी लीलां ते कृष्ण महाराज ने बड़ियां दस्सियां। छोटा बच्चा बड़ा चलाक ऐ, में दिक्खेआ, कृष्ण ने लत्त मारी ते पैरा दी मारी ते एह् रेड़ा पुट्ठा होआ, लेकिन कोई निं ओह्दी मन्नै, कुसै गी इस गल्ल दा यकीन गै निं होआ। पर 21 दिनें दे कृष्ण ने दो राक्षस मारी ओड़े। जिसलै 6 म्हीने पे, हुन कृष्ण दे जन्म होए दे 6 म्हीने होन लगे ते स्याला दे दिन लग्गी गे, माघ म्हीना लग्गे दा हा। भाद्रो म्हीने दा जन्म होए दा ते 6 म्हीने च माघ म्हीना आई जंदा। माघ म्हीने धुप्प बड़ी प्यारी लगदी। दपैह्‌री दे 11-12 बज्जा दे, यशोदा ने कृष्ण गी धुप्प दे बिच दुद्ध पलान लगी, उप्परा अपनी साड़ी दे पल्लू कन्नै थोड़ा ढक्की लेआ। बच्चें गी थोड़ी-थोड़ी धुप्प बी लुआनी चाहिदी, नेईं ते बच्चे बमार पौने दा ज्यादा चांस होंदे। थोड़ी-थोड़ी बच्चें गी धुप्प लुआनी जरूरी ऐ। अज्ज अस, साढ़ियां जेह्ड़ियां मौरियां न बच्चें दियां, एह् ञ्याणें गी धुप्पा जान गै निं दिंदियां। थोड़ी धुप्प पौन देओ, विटामिन डी दी जेह्ड़ी कमी ऐ, ओह् पूरी होई जंदी। अज्ज गड्डियां लग्गी दियां, एसी आह्ले कमरे दा बाह्र कड्ढना ऐ, छत्तरी लेइयै गड्डी धोड़ी जाना ऐ और गड्डी च चाढ़ना ऐ, गड्डी सिद्धी स्कूल अग्गें एसी रूम, उत्थै बी पक्खे एसी लग्गे दे। ते जिसलै सेही कीता गड्डी आवा दी ऐ, मां पैह्लें छत्तरी लेइयै पुज्जी दी ऐ गड्डी कोल, मेरे लल्ला गी धुप्प निं लग्गी ऐ। थोड़ी धुप्प पौन देओ। साढ़े बेल्लै तां 5 किलोमीटर, 4-4, 5-5 किलोमीटर स्कूल पैदल जाना पौंदा हा। ते जंदे बी पसीना बगाना, आंदे बी पसीना बगाना। इस करियै थोड़े पक्के आं, मजबूत आं। 5-6 घैंटे बेहियै बोलदे रवो ते कोई थकान निं होंदी। ते 6 घैंटे कोला जिसलै उप्पर चली जाए सूई, फ्ही पता लगदा बैठे दे। एह् 2-2.5 घैंटे ते पता गै निं लगदा ऐ। इस करियै थोड़ा स्ट्रांग बनो और बच्चें गी बी थोड़ा स्ट्रांग बनाना चाहिदा। धुप्प इ'यां बी सेकनी चाहिदी। जेह्ड़े पढ़े लिखे दे लोक न, ऐतवार स्पैशल ओह् धुप्प सेकदे। शैह्रै बिच जि'नें कम्म नेईं होऐ, ओह् धुप्प दा लाभ लैंदे ऐतवार। और ग्राएं दे बिच ऐतवार कम्म करियै धुप्प दा लाभ लैंदे। धुप्प जरूर लैनी चाहिदी। केईं बमारियां धुप्प सेकने कन्नै गै दूर चली जंदियां। विटामिन डी जेह्ड़ी मिलनी ऐ सूरज कोला, ओह् होर कुतै निं तुसेंगी लब्भी सकदी। तो यशोदा मैया भगवान कृष्ण गी विटामिन डी देआ दी ऐ, धुप्पा बेहियै दुद्ध पला दी ऐ। कंस ने इक राक्षस भेजी ओड़ेआ जेह्दा नांऽ ऐ तृणाव्रत, कृष्ण गी मारने लेई। तूफान दा रूप लेई आया। केह्ड़ा तूफान? जेह्ड़ा साढ़े कनकै दी बाडियें बिच औंदा ऐ, गोल गोल तूफान औंदा ऐ। केह् आखदे तुं'दा उसी? जोरियै बोलो हां। बाह् बलूना। अच्छा, तुं'दे बाह् बलूना बोलदे। चलो, तुसें बाह् लाई लेआ कन्नै ते दरेआ पार खाल्ली बलूना। दरेआ पार उसी खाल्ली बलूना बोलदे साढ़े आह्ले पासै। तुसें बाह् कन्नै लाई लेआ। इ'यै गल्ल में नगरी आह्ले पासै बोलां ते उद्धर नगरी आह्ले आखदे उसी पूतनू। बाह् बलूने गी नगरी दे लोक, कठुए आह्ले, कठुआ नगरी दे लोक पूतनू बोलदे उसी। ते कठुए कोला उरै, बाईपुर कोला अग्गै इस एरिये बिच उसी बलैना बोलदे, बलैना। तुं'दे बोलदे बाह् बलूना। ओह् बाह् बलूना आया रूप बनाइयै, बड़ा खतरनाक रूप। इन्ना भयंकर रूप लेई आया, ओह्दी इन्नी सुंकर पेदी। भगवान कृष्ण दुद्ध पींदे पींदे ध्यान मारा दे कि एह् कैह्दी आवाज आवा दी। और जि'यां ध्यान मारियै दिक्खेआ कि एह् बाह् बलूने दे रूप बिच तृणावर्त आवा दे न, मामा कंस ने भेजेआ मी मारने लेई। हून कि'यां बोलन यशोदा गी कि मी थल्लै छोड़ो हां, थोड़ी देर मी मामे कन्नै गल्लबात करनी। बोली ते सकदे नेईं भगवान, इस करी भगवान ने अपना वजन बधाना शुरू करी ओड़ेआ। यशोदा दी गोदी च त्रिलोकी दा वजन पेई गेआ। यशोदा सोचन लगी, मेरी ते पैर सुन्न होई गे, लत्तां बी थक्की गेइयां, इन्ना भार कृष्ण दा। बल्लें गै थल्लै उतारेआ, सोचन लगी, हून 6 म्हीने दा होई गेआ, बड्डा होई गेआ, दुद्ध बी पिया दा ते थोह्ड़ा हैल्थी होई गेआ। जि'यां पैर सिद्धे लगी करन, उट्ठियै लत्तां सिद्धी लगी करन, ते आकड़ मरोड़े लगी ना लैन, तो सामनै दिक्खेआ बड़ा बड्डा तूफान आवा दा। यशोदा ने सोचेआ, अज्ज पता नहीं केह् होई जाना। नौकरेआनी आखेआ, गोलियो, जल्दी करो, दरवाजे खिड़कियां बंद करो, भांडे ढिंडे चुक्को, कपड़े चुक्को, एह् अज्ज तूफान ने पता नहीं केह् करी ओड़ना। यशोदा बी कुछ जरूरी कम्म पेई गेआ, उन्नै कोई वस्तु चुक्की अंदर छड्डने चली गेई, औंदे तोड़ी तूफान दा बेड़ा आई गेआ। और भगवान कृष्ण गी उस तृणावर्त ने अपने बिच समेटेआ और आकाश बिच लेई गे। आकाश बिच जाइयै उस तृणावर्त राक्षस ने अपना असली रूप दस्सेआ। भगवान ने दाहिना हत्थ खाली गले कन्नै स्पर्श कीता। स्पर्श करदे गै तृणावर्त दा दम घुटी गेआ और दम घुटदे गै तृणावर्त दे प्राण निकली गे, दाड़ करदे जमीन दे उप्पर डिग्गी पे, छाती उप्पर कृष्ण पेई गे। तृणावर्त दे प्राण निकली गे। 6 म्हीने दे कृष्ण ने दो तिन्न राक्षस मारी ओड़े। भगवान शंकर ने अपनी दिव्य दृष्टि कन्नै दिक्खेआ कि एह् कु'न बालक ऐ जेह्ड़ा एह् बाल लीला करा दा, और ध्यान मारियै दिक्खेआ कि शंकर भगवान गी वो बालक नहीं, त्रिलोकी दे मालक नजर आए। और सोचन लगे कि मैं यहाँ कैलाश पर्वत पर बैठा हूँ, मेरे प्रभु का अवतार हो चुका है। तो शंकर भगवान कैलाश पर्वत दे उप्पर चलियै अज्ज दर्शन करने लेई गोकल दी गलियें बिच आए। जि'यां गोकल दी गलियें बिच आए, वेश बदली लेआ अपना। शंकर दे शंकरानंद ज्योतिषी बनी आए। डिमरू त्रिशूल ते कन्नै है गै, सप्पें दी माला गले च पेदी, गोकल दे बिच घर घर अलख जगांदे होई नंद दे घर अलख जगाई। और नंद दा इक निजम एह् ऐ कि घरा कुसै गी खाली निं भेजदे। कोई बी बेह्ड़ा आई जा, उसी कुछ ना कुछ देइयै भेजना। घ्रिस्ती दा इक निजम ऐ, साढ़े घरा कोई बी आवै, ओह् खाली निं जाना चाहिदा। इक घ्रिस्ती दा बड़ा निजम ऐ। केह् पता केह्ड़े रूपै बिच भगवान ने आई जाना, भगवान दी केह्ड़ी पहचान होनी साढ़े कोला, ओह्कड़ी अक्ख थोड़े साढ़े कोल। इस करियै आखदे, "तुलसी जा संसार में सबसे मिलिए धाए, ना जाने किस रूप में नारायण मिल जाए, नारायण मिल जाए।" पता नहीं केह्ड़े रूप बिच ओह् मिली जा। शंकर भगवान वेश बदली आए, अलख जगाए। यशोदा ने गोली आखेआ, "मड़िये, जेह्ड़ा बी कोई आया, खाली निं भेजेआं। आटा, चावल, राशन, वस्त्र, दक्षिणा लेइयै ते फिर उ'नेंगी देइयै जी।" नौकरेआनी गेई, शिवजी भगवान अपनी माला लेइयै भजन करा दे, नाम जप करा दे। गोली खड़ोती खड़ोती वापस चली, आखन लगी, "यशोदा, बाबे ने इक बारी दिक्खेआ ते उन्नै कोई थैली थूली दे कोल रक्खी दी निं, कैह्दे च पाना उन्नै राशन?" यशोदा आखन लगी, "फिर कोई नगद नारायण लैने आह्ला महात्मा होना।" यशोदा आपूं उठी, तजोरी खोह्ली और सुन्ने चांदी दियां मोहरां लेइयै जंदी ऐ। शिवजी आखदी, "लैओ बाबा जी बरसोद, लैओ भिक्षा।" शंकर भगवान आखदे, "देवी, मैं भिक्षा लैने आह्ला बाबा नेईं, मैं कांशी दा आया, मेरा नांऽ शंकरानंद ज्योतिषी ऐ। पता चलेआ नंद दे घर पुत्तर होया ऐ ते मैं हस्तक मस्तक रेखा दिक्खियै बच्चे दा पूरा भविष्य दस्सी ओड़ना।" यशोदा ने जिसलै दिक्खेआ शिवजी भगवान गी, गले बिच एड्डा बड्डा नाग पेदा, दो दो जीभां कड्ढा दा, एड्डी एड्डी अक्खां, आखन लगी, "बाबा, मेरे बच्चे दी जनेही बी हस्तक मस्तक रेखा होग, जनेही बी ओह्दी किस्मत होग, ओह् विधाता ने कन्नै गै दित्ती दी ऐ, मैं लल्ला दे दर्शन निं कराई सकदी। तेरे गले बिच एह् नाग मेरे लल्ला ने दिक्खी लेआ ते इन्नै रातीं सोना निं ऐ, इन्नै डरदे रौह्ना।" शिवजी भगवान मना च सोचन लगे, "मेरे गला च ते निक्का जेहा नाग ऐ, एह् विष्णु दा अवतार, एह् 1000 फन आह्ले नाग दा बिस्तरा बनाइयै खीर सागर च सोने आह्ला ऐ, एह् डरने आह्ला नेईं ऐ। पर मैं कि'यां सनां यशोदा गी?" यशोदा दर्शन करा दे नी, शंकर आखा दे, "जाना दर्शन करियै गै।" यशोदा ने दरवाजा बंद कीता ते कुंडा लाई ओड़ेआ। आखन लगी, "बैठा र'वो दरवाजे बिच, नेईं दर्शन कराने।" शिवजी भगवान दरवाजे दा उट्ठियै गोकल च चौक बिच चली जंदे। उत्थै इक पिप्पल दा बूह्टा, ओह्दे थल्लै बेहियै भगवान दा ध्यान करदे, आखदे, "प्रभु, कैलाश पर्वत छड्डियै तुं'दे दर्शन करने लेई आया ते यशोदा माता मिगी दर्शन निं होन देआ दी थुआढ़े, करी ओड़ो मेरे उप्पर किरपा।" भगवान कृष्ण दी ज्योति शंकर भगवान कन्नै मिली और शंकर भगवान गी भगवान ने आखेआ कि प्रभु, मैं कि'यां सुनां यशोदा गी कि एह् कोई शंकरानंद ज्योतिषी निं ऐ, एह् स्वयं त्रिलोकीनाथ शंकर न। मेरी लीला खराब होंदी, मैं बोलदा नेईं। ते शंकर भगवान आखदे, "तुस रोई गै ओड़ो तां बी गल्ल बनी जंदी।" तो कृष्ण अन्ने मुन्ने गै रोन लगी पौंदे, यशोदा दी गोदी च बेह्दे। यशोदा सोचदी, "पता निं कोह्दी नजर लग्गी गेई ऐ।" गोली आखदी, "अज्ज उ'ऐ बाबा आए दा हा, ओह् नजर लाई ऐ, तूं दर्शन निं ना कराए, तां करियै कृष्ण चुप्प निं करा दा।" यशोदा आखन लगी, "फिर लेई आ बाबे गी सद्दियै।" हुन बाबे गी सद्दियै लेआंदा ते बाबे ने अपना डिमरू दो तिन्न बारी घमाया, "अलख झलका झलक पलका पलक दिखा दे झलक।" एह् शंकर भगवान दा इक कोड वर्ड ऐ। "अलख जगाने आया हूं, कितनी देर के लिए?" बोले, "पलका पलक, एक पलक गिरते तक अपनी झलक दिखा दो प्रभु, बस फिर मैं चला जाऊंगा कैलाश पर्वत के ऊपर, ज्यादा समय के लिए रुकने वाला नहीं।" भगवान कृष्ण बड़े मंद मंद मुस्कुरा दे और मन गै मन सोचा दे, "वाह बाबा, आखिर हठ करियै पुज्जी गे। भगवान दे दर्शनें दा हठ कोई करी लै कि मी भगवान दे दर्शन करने न, तो इस जन्म बिच गै होई जंदे। कोई हठ करी लै कि मिगी भगवान गी पाना ऐ, ओह् कि'यां मिलदा ऐ, में ओह् कार्य करगा, तो देर सवेरे इक ना इक दिन भगवान गी आना पौंदा। हठ करियै केह् निं होंदा? शंकर भगवान हठ करियै बेही गे, इ'यां ते दर्शन होए नेईं। तो जि'यां हठ करियै बैठे, अज्ज दर्शन करी गै ले। इक रूप विच शंकर भगवान उत्थै रौंह्दे और दूसरे रूप विच चली जंदे न। कैलाश पर्वत दे उप्पर बाल जानकी दे दर्शन करियै, उस बाल रूप गी अपने हिरदे विच बिठाइयै कैलाश पर्वत दे उप्पर समाधि लाई लैंदे न। भगवान शंकर भगवान दे बाल रूप दी पूजा करदे न, बाल रूप गी मनदे न शंकर भगवान। बोलिए बाल भगवान की जय, बोलिए शंकर भगवान की। रह गए जोगी नंद भवन में, ब्रज में बासों की जौं। जब जब मेरा लल्ला रोवे, तब तब दर्शन दीजो। जब जब मेरा लल्ला रोवे, तब तब दर्शन दीजो। न जी भर के देखा, न कुछ बात की, बड़ी आरजू थी मुलाकात की, बड़ी आरजू थी मुलाकात की। न जी भर के देखा, न कुछ बात की, न जी भर के देखा, न कुछ बात की, बड़ी आरजू थी मुलाकात की, बड़ी आरजू थी मुलाकात की। करो दृष्टि अब तो, करो दृष्टि अब तो प्रभु करुणा की, बड़ी आरजू थी मुलाकात की, बड़ी आरजू थी मुलाकात की। न जी भर के देखा। हाथ उठाइए, जय हो। न जी भर के देखा। धीरे, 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 धीरे। न जी भर के देखा, ना कुछ बात की, ना जी भर के देखा, ना कुछ बात की। बड़ी आरजू थी मुलाकात की, बड़ी आरजू थी मुलाकात की। करो दृष्टि अब तो, करो दृष्टि अब तो प्रभु करुणा की, करो दृष्टि अब तो प्रभु करुणा की। बड़ी आरजू थी मुलाकात की, बड़ी आरजू थी मुलाकात की। ना जी भर के देखा। हम बैठे हैं कब से तेरे गम को पाले। भला ऐसे में खुद को कैसे संभाले, हाँ, कैसे संभाले। न उनकी सुनी, न कुछ अपनी कही, न उनकी सुनी, न कुछ अपनी कही, बड़ी आरजू थी मुलाकात की, बड़ी आरजू थी मुलाकात की। न जी भर के देखा, न कुछ बात की, न जी भर के देखा, न कुछ बात की, बड़ी आरजू थी मुलाकात की, बड़ी आरजू थी मुलाकात की। न जी भर के देखा। शंकर भगवान को मात्र एक झलक मिली भगवान की, और उस दिव्य झांकी को अपने हृदय में बिठा करके कैलाश पर्वत पर चले गए। भगवान की एक झलक भी मिल जाए तो काफी है। जरूरी नहीं कि भगवान हमारे पास ही रहे, है तो पास में ही है, पर उनकी साकार रूप में एक झलक मिल जाए तो जीव तो पागल ही हो जाए। हाँ। ये भजन गोपियों का भजन है। जब गोपियां रह जाती हैं गोकुल में और भगवान मथुरा में चले जाते हैं, तो तब कृष्ण विरह में ये गोपियों का गीत है। बहुत सुंदर भैरवी राग में है ये, और मैं इसको बड़ा ग्राम में गाता हूँ। तो भैया ने कैसियो का जो स्वर था वो थोड़ा ऊंचा रखा था, तो वहां से ही मैंने शुरू कर दिया तीसरे काले से, इसलिए इसमें थोड़ा जोर लग रहा था। तो गोपी विरह का जब समय आएगा तो इसको थोड़ा ग्राम में गाएंगे, फिर इसका आनंद लेंगे। तो ये पंक्तियां मैंने शंकर भगवान के साथ जोड़ी कि शंकर भगवान दर्शन करने के लिए आए और मात्र एक झलक मिली और जाने लगे। वही एक झलक को लेकर के कैलाश पर्वत पर आनंद से भगवान रहते हैं। भगवान का ध्यान करते करते भगवान की एक झलक भी मिल जाए तो जीव का कल्याण हो जाता है। आज भगवान 1 वर्ष के हो गए। शांडिल्य ऋषि ने, कृष्णा, गर्गाचार्य ने उनका नामकरण संस्कार किया, क्योंकि गर्गाचार्य वसुदेव के पुरोहित हैं और नामकरण करना ये वसुदेव के पुरोहित का ही हक था। तो एक दिन गोकुल की गलियों में गर्गाचार्य जी जा रहे थे, नंद ने अपने गेट से गुजरते हुए, निकलते हुए देखा और पीछे दौड़ पड़े कि मेरे वसुदेव, मेरे मित्र के पुरोहित जा रहे हैं। मित्तर दे परोह्ता दा इन्ना सुआगत। इत्थै अपने आह्ला परोह्त कदें गली निकली जा ते नेईं जजमाना दा कम्म होऐ ते परोह्ता दा मगर लग्गै होऐ तां जा तां जान दे यरा, मी केह्, जदूं ब्याह् जुड़ो ते आपे पागे कार्ड ते सद्दी लैगे। इन्ना मान सम्मान पंते परोह्ते दा करदे न नंद बाबा, ब्राह्मणें दा इन्ना मान सम्मान। गर्गाचार्य गी बुलाया और गर्गाचार्य गी पुच्छेआ, "केह्ड़े कम्मै काजै च अजकल?" आखन लगे, "बस कुसै दा ब्याह् कराओ, कुसै दा मूनन कराओ, कुसै दा घरपति कराओ, कुसै दा जन्मदिन कराओ, कुसै दा नामकरण कराओ।" नंद ने आखेआ, "असें बी ते नामकरण निं कराया बच्चे दा, साल्ला दे जागत होई गे न, हाली धोड़ी इं'दे नांऽ गै निं रक्खे। ते परोह्त जी, तुस आए दे ओ ते तुस गै रक्खी आओ।" गर्गाचार्य आखन लगा, "में निं तुं'दे बच्चे दे नांऽ पाने।" आखन लगे, "क्यों?" आखन लगे, "थुआड़े परोह्त न शांडली रिशी, ते अगर कंस गी पता चलेआ कि शांडली दे जजमाने दा वसुदेव दे परोह्तै ने क्यों नामकरण कराया, कुतै शक्क निं पेई जा उसी? क्योंकि नंद, तुस जेह्ड़ा बी उत्सव करदे ओ, सारा ग्रां ढंडोरा फरांदे ओ, ते फिर सारा पता लग्गी जाना।" नंद आखन लगा, "में कुसै गी सनांदा गै निं ऐ, तुस आए दे हुनै लगदी लग्गा नांऽ पाइयै ते निकली जाओ, केह्ड़ा कुसै गी पता चलै।" रोहिणी और यशोदा गी आखेआ कि अपने-अपने पुत्तर लेई आओ ते इं'दे नांऽ पुआई लैओ। और रोहिणी ते यशोदा ने आपूं बिच सलाह कीती भई परोह्त ऐ वसुदेव दा, दिक्खने किन्ने गै पानियै च। अपने-अपने जागत बटाइयै लेआंदे और जि'यां बैठे, परोहित जिस बेल्लै नांऽ पान लगा ते उन्नै नंद गी आखेआ, "नंद, एह् पुत्तर तेरा है नहीं।" केड्डा बड्डा ज्योतिशी होग जिन्नै एह् दस्सी ओड़ेआ कि तेरा पुत्तर है नहीं। नंद आखन लगा, "मेरी घरै आह्ली ने जन्म दित्ता और एह् परोह्ता दी मत्त मारी जेह्ड़ा आखा दा जागत है नहीं तेरा।" परोह्त ते बिल्कुल ठीक आखा दा कि उसी लब्भा दा कि नंद दे पुत्तर जोग गै नहीं ते नंद दा पुत्तर कि'यां होई सकदा? परोह्ता गी ते ठीक लब्भा दा, पर भलेखा नंद गी हा। नंद ने आखेआ, "ठीक ऐ, जेह्दा बी ऐ, तुस नांऽ पाने आह्ली गल्ल करो।" रोहिणी दे जागतै दा नाम पाई ओड़ेआ बलराम। और जिसलै कृष्ण दा नामकरण करन लगे तो गर्गाचार्य ने कृष्ण दे दर्शन करदे गै कृष्ण दे विच नारायण दी झलक मिली तो गर्गाचार्य उत्थै गै पागल होई गे। सोचन लगे, जेह्ड़ा अनामी ऐ, अजन्मा ऐ, ओह्दा नाम करने दा मिगी सौभाग्य प्राप्त होआ दा, केड्डी उच्ची किस्मत ऐ मेरी। खुशी दे विच समाधि लग्गी, अक्खां खु'ल्ली न रेहियां, मूंह बंद, श्वास बंद, इसी बोलदे त्राटक समाधि। इक समाधि होंदी अक्खां बंद होंदियां, श्वास चलदा ऐ। इक होंदा अक्खां खु'ल्ली दियां, श्वास बंद। हून जेह्दियां अक्खां खु'ल्ली दियां होन, साह् बंद होऐ, ते जिन्नै इत्थै बालक बनने विच गै सुख ऐ। तो जि'यां उन्नै बोलना हा कि एह् तेरा पुत्तर साक्षात नारायण ऐ, अग्गूं गर्गाचार्य ने शब्द बदली ओड़े, आखन लगे, "नंद, जेह्ड़ा तेरा पुत्तर ना, एह्दे लक्षण पूरे नारायण आह्ला लेखा होने। एह् जेह्ड़े-जेह्ड़े कम्म करग, एह्दे इन्ने गै नांऽ पेई जाने, पर मुखी एह्दा नांऽ जेह्ड़ा कृष्ण होग।" इसी वसुदेव भी आखदे, वासुदेव कृष्ण। और जनेहियां जनेहियां एह् लीलां करग अपने जीवन च, एह्दे हजारां नांऽ होने। गर्गाचार्य ने भगवान दे दर्शन कीते, गदगद होइयै, मूंह मिट्ठा करियै, दक्षिणा लेइयै गर्गाचार्य मथुरा चली गे। पर बड़ी खुशी ऐ कि अज्ज मैं भगवान दे दर्शन करी ले। भगवान 1 साल दे होई गे, हून साला दा जागत लेई पौंदा, 6 म्हीने दे बाद च घसूतड़ियां मारन, चारपाई खट्ट पकड़ियै उट्ठियै खड़ोंदा, केईं बारी डिगदा, केईं बारी दौड़दा। भगवान कृष्ण भी इ'यै लीला करदे। इक दिन सवेरे सवेरे दा टाइम हा, पूर्णमासी ही, नंद बाबे ने मथुरा, सॉरी, नंद बाबे ने जमुना च स्नान कीता, करमंडल भरियै जल दा लेआंदा, आइयै ठाकरें दी पूजा करन लगे, क्योंकि नंद दे घर रोज ठाकर पूजा होंदी ऐ। नंद ने दुद्ध, देहीं, घ्यो, मखीर, शक्कर, पंचामृत कट्ठा करियै ठाकरें दी पूजा लगे करन। तो पूजा करदे, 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 करदे कृष्ण महाराज नंद दे कोल पूजा रूम च पुज्जी गे। हून कृष्ण ने केह् कीता कि जि'यां घसूतड़ियां मारदे मारदे गे ते नंद दी पिच्छू दा कमर पकड़ी और उट्ठियै खड़े होइयै मूंढे उप्पर जाई हत्थ रक्खेआ ते उप्पर गै मूंढे पर मुंडी रक्खी ओड़ी। जिसलै नंद ने दिक्खेआ कृष्ण ऐ, ते नंद उट्ठेआ, कृष्ण गी चुक्केआ ते जाई रसोई बिच छड्डी आए। आखन लगे, "बच्चू, इत्थै जै जै इत्थै जय जय कीती जंदी ऐ। ओह् पवित्र स्थान ऐ, बगैर न्हाते दे पूजा रूम बिच एंट्री नेईं, मना। जाई जशोदा कोल छोड़ी आए। कृष्ण भगवान आखन लगे, "लै, एह् जय जय खरै कोह्दी करा दे न? मेरे कोला बड्डी जय जय केह्ड़ी ऐ भला?" उत्थै पत्थरै गी नुहाली जा दे, जेह्ड़ा साक्षात नारायण आए दा, मिगी चुक्कियै बाह्र छड्डी आए, और इत्थै खरै कोह्दी पूजा करन लगे न। पर नंद गी एह् थोड़े पता कि मेरे घर एह् मालक आए दा, उसी ते बालक गै लब्भा दा, पुत्तर गै लब्भा दा। नंद ने पूरी विधि कन्नै ओह् काले काले लड्डू शालीग्राम लैते, रक्खे, फुल्लें दा आसन देइयै, फिर गंगा जल चाढ़ेआ, दुद्ध चाढ़ेआ, देहीं चाढ़ेआ, घ्यो चाढ़ेआ, मखीर चाढ़ेआ, शक्कर चाढ़ी। भगवान कृष्ण डोल गै रसोई दा परती आइयै चोरी चोरी दिक्खा दे, दिक्खने जय जय कि'यां करदे न अज्ज मेरे बाबा। दिक्खेआ दुद्ध, देहीं, घ्यो, मखीर पूरे विधि कन्नै उ'नेंगी स्नान करवाइयै चौकी उप्पर शुद्ध जल दा स्नान कराइयै रक्खेआ, उ'नेंगी वस्त्र कन्नै सजाया, तुलसी दल चढ़ाया, टिक्का लाया, फुल्लें दी माला पाई। और जि'यां ओह् पूजा चला दी ही, ते ओह्दे बाद च धूफ जोत, भोग शोग लोआइयै, धूफ बत्ती करियै, हून नंद ने पूरी पूजा जिसलै संपन्न कीती, ते पूजा करियै फिर नंद लेई पेआ माला फेरन। सोचेआ कि चलो थोड़ी माला करी लै। नंद ने इक धोती पाई दी, दूआ गमछा लैते दा। हून बाह्र रसोई दे भांडे दी आवाज आ दी। नंद ने ओह् जेह्ड़ा गमछा हा, ओह् चादर जेही अपने सिरै पर लेई लेई, इ'यां थोड़ा झुंड जेहा कड्ढी लेआ ते अक्खां बंद करियै माला लगे फेरन। हून जिन्नी देर माला पूरी होनी ते 5-10 मिंट ते लग्गने गै हे। इन्नी देर भगवान बल्लें गै घसूतड़ी घसूतड़ी आए, गोडे गोडे, हत्थें हत्थें, ते चौकी दे उप्पर जेह्ड़ा ओह् शालीग्राम हा ना, ओह् भगवान चुक्केआ। कृष्ण ने चुक्कियै सोच लेआ, एह्दे पर इन्ना दुद्ध, देहीं, घ्यो, मखीर चाढ़ेआ, एह् ते शैल होना, सोआदला बनी गेदा। चुक्कियै मूंह बिच पाई लेआ। हून नंद दी माला जिसलै पूरी होई, नंद ने भगवान गी मत्था लगे टेकन ते दर्शन लगे करन ते ठाकर गैब होई गे। हून नंद ने सोचेआ, ठाकर कुतै झड़ी गे न। दिक्खे, फुल्ल फरोलियै, तुलसी हटाइयै दिक्खी, नेईं लब्भे। दाएं बाएं बी कुतै नेईं। और सज्जी साइड दिक्खेआ ते कृष्ण बैठे दे चापड़ी मारियै। आखन लगे, "लल्ला, तू जय जय ते नहीं उठाया?" तो भगवान कुछ बोलदे नहीं। भगवान बल्लें करदे, "हम्म हम्म, हम्म हम्म।" और जि'यां हत्थ दिक्खे, हत्थें बिच कोई नहीं। मूंह फरकाया, दिक्खेआ इद्धर गड़ुम बने दा। आखन लगे, "मूंह खोल," ते भगवान मूंह नहीं खोलन। नंद ने इत्थों पकड़ेआ ना, जि'यां दबाया, गड़म कीते दा शालीग्राम थल्लै। और लालें कन्नै भरोचे दा। हैं? नंद आखन लगे, "ओ लल्ला, मेरी सारी पूजा मिट्टी च मलाई ओड़ी आ, मेरा तां शालीग्राम भगवान गै जूठा करी ओड़ेआ।" फटाफट चुक्केआ और चुक्कियै जाई जशोदा कोल छोड़ेआ, "जशोदा, मैं तुगी आखेआ सी संभाल, अज्ज तां मेरी पूजा पर पानी फेरी ओड़ेआ।" उन्नै आखेआ, "केह् होआ?" आखन लगी, "मेरा ना पूरा शालीग्राम गै मूंह च पाई लेआ इन्नै।" आखन लगी, "बच्चा, इसी केह् पता जय जय केह् होंदी, भगवान केह् होंदा?" ते भगवान मनै च सोचा दे, "हां बच्चा, मिगी थोड़े पता कि पूजा केह् होंदी ऐ। जेह्दी तुसें पूजा करनी, उसी चुक्की चुक्की तुस बाह्र फिर छोड़ी आवा दे, और उत्थै तुस पत्थर पूजी जा दे।" नंद ने परतियै गंगा जल कन्नै स्नान कराया, परती दुद्ध देहीं चढ़ाया। आखन लगे, "प्रभु, एह् मेरा बच्चा, इसी नहीं पता केह् होंदी पूजा, क्षमा कर।" प्रार्थना कीती और फिर अपने घर गी चले। भगवान दिनों दिन बड्डे होन लगी पे। अज्ज नमियां नमियां भगवान लीलां करन लगे। जि'यां भगवान थोड़े जे गल्लां बातां करने जोगे होए, चलने फिरने जोगे होए, हून बेह्ड़ै म्हल्लै जाना और गोप गोपियें दे बच्चें कन्नै साथ पाई लेआ, उं'दे कन्नै साथ रक्खेआ। भगवान कृष्ण ने दिक्खेआ भई गोकल दे जेह्ड़े ञ्याणे न, इ'यां सुक्के दे, इ'यां लत्तां उं'दियां इ'यां बक्खरियां, इ'यां सुक्की दियां, मूंह सुक्के दे, इन्ने इन्ने शरीर उं'दे। भगवान ने उ'नेंगी आखेआ, "मड़ा, कुछ खांदे बी आओ जां इ'यां गै? तुं'दे बिच ते कोई बल लभदा निं, ताकत लभदी निं।" जागत आखन लगे, "कृष्ण, तू नंद दा पुत्तर है ना, ते तेरे बाबे ने 9 लक्ख गवां रक्खी दियां। साढ़े घर आह्ले जेह्ड़ियां दो दो बन्नी दियां ना घर गवां, उं'दा सारा दुद्ध, देहीं, घ्यो ते मथरा बेची ओड़दे न। ते सानू लभदा कक्ख निं, लस्सी लुस्सी कन्नै कम्म चलाने आं। भगवान गी बड़ा रोह् चढ़ेआ। भगवान ने सोचेआ, दुद्ध, देहीं, मक्खन एह् बेची औंदे मथरा, मेरे मामा कंस दी नगरी, उस पापिये दी नगरी बिच, एह् उत्थै बेची औंदे, ञ्याणे इं'दे भुक्खे मरा दे। तो भगवान कृष्ण ने उ'नें जागतें गी आखेआ, "तुसीं चोरी चोरी खाई लै करो ना।" आखले, "चोरी करना सानू औंदी नेईं, और चोरी करने पर मार पौंदी ऐ।" भगवान आखले, "में दस्सना तुसें चोरी दी जाच, मार बी निं लगी पौन ते रज्जियै मक्खन खागे ओ तुस।" हुन सारे ञ्याणे कट्ठे करियै उ'नेंगी चोरी दी जाच दस्सी ते आपूं चोरें दा सरदार बनी गे। हैं? उ'नेंगी चोरी दी जाच दस्सी, आपे चोरें दा सरदार बनी गे। हुन भगवान उ'नें ग्वालें गी लेइयै आखदे, "चलो चलचै चोरी करने।" ग्वालें दे घरें घरें जाइयै गै मक्खन चोरी करियै खाई ओड़ना सारा। बड़ी ताने मीने जशोदा गी सनोचने, लेकिन कृष्ण मनदे नेईं। लोकें दुखी होइयै छिक्के लाना शुरू करी ओड़े। अदुआ कोला छिक्के चले, तो छिक्के उप्पर मड़का, मड़के उप्पर मड़का, मड़के उप्पर मड़का, ते फिर इ'यां मक्खन लगे रक्खन। ते भगवान बी घट्ट चलाक निं ऐ हे, उ'नें ग्वाल मंडली होर बधाई लेई ते उं'दे घरें रातीं जाइयै बी चोरियां करनियां। किश ग्वाले थल्लै ब्हालने, किश उं'दे उप्पर चाढ़ने, किश उं'दे उप्पर चाढ़ने, किश उं'दे उप्पर चाढ़ने, ते उप्पर लास्ट बिच आपूं चढ़ी जाना, छिक्के गी हत्थ पाइयै पकड़ी लैना। ते मड़का मक्खन आह्ला तुआरियै उप्परा पेड़े भेजने। सब तो पैह्लें थल्लै, जेह्ड़े थल्लै न, उं'दा जोर ज्यादा लग्गा दा, उ'नेंगी मक्खन देओ। फिर ओह्दे बाद दूई जेह्ड़ी ओह्दे उप्पर दूआ वृत्त ऐ, उ'नेंगी, फिर त्रिये, और लास्ट बिच भगवान ने आपे बी थोह्ड़ा जेहा भोग पाई लैना। चोरी करी करियै मक्खन खाना। केईं ऐसियां लीलां भगवान करदे न, पर भगवान गी चोरी करने दी केह् लोड़ ही पेदी भला? अपना नाम मक्खन चोर पुआई ओड़ेआ। 9 लक्ख गवां नंद दे बद्धी दियां, किन्ना मक्खन खाना हा? पर चोर, मक्खन चोर अपना नां ग्वालें दी खातर पुआया कि भई जेह्ड़े ओह् ग्वाले न, इ'यां कुपोषण दा शकार होआ दे, उ'नेंगी चोरी दी जाच दस्सी। बच्चे, जेह्ड़े छोटे बच्चे न, खाने पीने दी चीजा दी कोई चोरी बी करी लैन, कदें उ'नेंगी निक्खरना निं चाहिदा। कोई पैसें दी चोरी करन, रोको। कोई होर कुसै दे घर इ'यां कोई चोरी चीज लेई आए न, रोको। जे घर दे बिच कोई फ्रिज खोह्लेआ, कोई ओह्दे बिच्चा कोई फल मठेआई लेइयै अगर चोरी बी खाई लै दा ऐ, तो कदें निक्खरना निं चाहिदा बच्चें गी, क्योंकि बच्चें गी खाने पीने दी खूब छूट होनी चाहिदी। जो मंगदे ने खान, जिन्ने बारी खान इन्ने बारी थोड़ा। पर अम्मा, मेरा आखने दा मतलब एह् नेईं कि तुस इ'नेंगी छूट देई ओड़ो कि जो खान ते इ'नेंगी खलाओ। बाह्र आखन, "मोमो खाने न", ते देई ओड़ो पैसे, ते ओह् मोमो कन्नै कैंसर होआ दा अजकल बच्चें गी। एह् मोमो कदें निं खान देने बच्चें गी। फिर पिज्जा, बर्गर, एह् बी बमारी ऐ। पैकटें आह्लियां जेह्ड़ियां चीजां हट्टियें दा मिलदियां लफाफे बिच, कुरकुरे, टेढ़े मेढ़े, एह् खाइयै कदूं पैह्लवान बनना इ'नें? हून ञ्याणे दिक्खो, इ'यां आखो बेचारें गी, इ'नेंगी दुद्ध चाहिदा इस बेल्लै, दुद्ध, देहीं, घ्यो, मक्खन। पर अज्ज लस्सियां झाटियां भन्नी ओड़ी दियां असें, ते जेह्ड़ी मधानी उ'नेंगी सिनक खाई गेदी, हून छोलचै कैह्दे कन्नै, कुत्थूं गलाचै मक्खन? घर दुद्ध होना चाहिदा ताजा, और मक्खन कड्ढियै बच्चें गी खलाओ। तुं'दे लेई इ'यै कृष्ण न अपने आह्ले। इ'नेंगी अगर तुस शैल चज्जा दा खलाई ओड़दे ओ, ते समझी लैओ कृष्ण भगवान थुआड़े उप्पर प्रसन्न न। और जेकर तुस पूजा आह्ले कृष्ण गी ओह्दे च मक्खन मिश्री अग्गें रक्खा दे ओ, और अपने आह्ले कृष्ण ने फ्रिज खोह्लियै जे कोई खाई लेआ ते मूंह पर पड़ाक मारा दे ओ, ते ओह् भगवान खुश निं होंदा। एह् अगर बच्चे खुश न, तो भगवान खुश न। हून दिक्खो ना, कल्ला दे इ'नेंगी पैन कापियां थ्होई दियां, सारे बच्चे खुश न। अज्ज म्याल के इक बी घर रेही जा, हैं? हून जेह्ड़े 2 दिन बचने, ञ्याणे तुं'दे में खड़ाने इत्थै। हून इक निं घर लगा खड़ोने, नेईं पता कि अज्ज बी किश ना किश तुगी थ्होना। ते अज्ज इ'नेंगी थ्होनी मठेआई। लेआंदी तुसें नेईं? हैनी लेआंदी कुसै ने? कल आखेआ तुसी 56 प्रकार दे भोग लग्गने। भगवान गी 56 प्रकार दा भोग लग्गना ऐ, और उ'ऐ भोग प्रसाद इ'नें ञ्याणें गी बंडोना, किश स्याणें गी बंडोना हा। पर तुस सोचा दे ली ते उं'दी मठेआई, पर ब्याह् दा डब्बा गै निं आया कोई। कोई डब्बा आए दा होंदा, नेईं ञ्याणे खंदे ते असें चाढ़ी गै ओड़ना हा इत्थै आनियै। हैं? पर ओह्कड़ा डब्बा नेईं, स्पैशल पैसे खर्च करियै भगवान गी सुच्चा भोग लोआया जंदा ऐ। गोवर्धन दे ने गोबर दा ते रक्खी ओड़ेआ, लेकिन 56 भोग कैह्दे लोआने? में कल बोलेआ हा तुसें, तुसें जल्दी जल्दी च चेता निं रक्खेआ होना। चलो कोई गल्ल निं, होर कोई टाफियें टूफियें दा, बिस्कुटें दा लोआई लैगे, जां किश हट्टी दा होर मंगवाई लैने आं ञ्याणें लेई, इ'नेंगी बंडने लेई। भगवान गी भोग लोआइयै फिर इ'नेंगी बंडगे। तो भगवान ने इस्सै करियै उ'नेंगी मक्खन चोरी दी जाच सखाई, ताकि बच्चे रिष्ट पुष्ट बनन। इस करियै मां गी चाहिदा बच्चे दी खूब परवरिश करै, उसी खूब दुद्ध पला, देहीं मक्खन खला उसी। एह् कुरकुरे टेढ़े मेढ़े दे, मोमो दे, पिज्जा दे, बर्गर दे, हाट डाग दे, एह् गंदियां चीजां मत खलाओ, पैकेज आह्लियां चीजां मत खलाओ। ताजी घर दी रोटी बनाइयै खलाओ, ताजा दुद्ध और ताजा मक्खन, ताजा देहीं इ'नेंगी खलाओ, ताकि आने आह्ला एह् भविष्य न। इ'यै बच्चे जिसलै कुपोषण दा शकार होइयै दमाग इं'दा कमजोर होई जाना, फिर इं'दे पर पढ़ाई दा बोझ पेई जाना, इ'नें बच्चें गै गलत रस्ते चली जाना। इस करियै बच्चे गी मजबूत बनाना ऐ और इं'दा बेस ऐ। एल्लै गै इ'नेंगी सोका लग्गी गेआ ते फिर एह् बड्डे होए दे इ'नें किन्ना पंगरना। तो भगवान ने इस करी मक्खन चोरी दी लीला कीती। फिर उसदे बाद च दूई लीला जेह्ड़ी भगवान ने कीती, ओह् ऐ मिट्टी खाने दी लीला। भगवान कृष्ण निक्के होंदे गै बड़े शरारती हे। इक दिन में कुसै दे घर गेआ ते जागतै दी मां आखा दी, "महाराज, साढ़ा जागत ऐ, बड़ा पोठू ऐ, इन्ना शरारती जागत ऐ, इन्ना शरारती।" में आखेआ, "यशोदा आह्ले कोला घट्ट गै होना।" यशोदा आह्ले ने लोकें दे घरें घरें चाटियां भन्नी ओड़ियां, हैं, मड़के तोड़ी फोड़ी ओड़े। और फिर इन्ना उद्दम मचाए दा हा, कृष्ण कोला ते घट्ट गै होना। बच्चा जिन्ना शरारती होऐ, इन्ना चंगा होंदा। इस करियै निक्खरना निं। जागत जिन्ना शरारती ऐ, खुश होवो कि साढ़े घर बी कुतै कृष्ण ते निं आई गेदा। रोह् निं चाढ़ना, चंड धप्फ निं लानी। बच्चें दा कम्म शरारतां करना। पर जिसलै ओह् 10 सालें कोला उप्पर होई जा, फ्ही थोह्ड़ियां शरारतां ओह्दियां कंट्रोल करनियां। 10 साल धोड़ी उसी छेड़ना। यशोदा आह्ला इन्ना शरारती, बड़े ताने मीने सुने। इक दिन बच्चें कन्नै खेलां करदे करदे मिट्टी दी ढीम चुक्की ते मुंहै च पाई लेई। यशोदा गी सूचना मिली गेई। बलराम ने जाई सनाया, "मां यशोदा मैया, कृष्ण ने इन्नी मिट्टी खाई लेई।" यशोदा गी रोह् चढ़ेआ। गलती उप्परा, दिक्खो, गंदी चीज दी कोई आदत बच्चा पा ते मां दा कम्म ऐ अक्ख दस्सना, मां दा कम्म ऐ सोटी दस्सना। गलती उप्पर उसी रोको। जे बच्चा खाने पीने आह्ली चीजा दी घर गै अपने कोई चोरी बी खा दा, कोई गल्ल निं। ओह् त्रैलोकी दा नाथ बी ते चोरी करी करी खाई लैंदा रेहा। असें बी बड़ियां चोरियां कीती दियां निक्के होंदे। ओह् मिगी अपनियां याद औंदियां बड़ियां। इ'यां घर दे बिच गै, उसलै सानूं कोई एह्कड़ी कथाएं दा थोड़े पता हा, स्वाभाविक ऐसा होंदा हा। और कुट्ट बी बड़े बारी पौंदी ही। हून मिगी ओह् चेता औंदा ऐ, तुस निं कुट्टेओ आप। बच्चा शरारतां करा दा, अच्छी गल्ल ऐ, उसी मारना नेईं चाहिदा। जिसलै मिट्टी खाई लेई उन्नै, बलराम ने सनाया, भगवान दे जेह्ड़े सखा न, उ'नें बी सनाया। यशोदा ने आखेआ, "चलो, मक्खन ते चोरी खंदा रेहा, खाने आह्ली चीज गी मिट्टी आह्ली आदत कुत्थूं पाई लेई इ'न्नै?" यशोदा आखन लगी, "कृष्णा, तूं मिट्टी खाद्धी?" तो भगवान मूंह नहीं खोलदे, बल्लें करदे, "ना।" यशोदा आखन लगी, "झूठ बोला ना?" भगवान कृष्ण आखदे, "एह् मेरे सखा झूठ बोला दे न, में सच बोला दा मां, में मिट्टी नेईं खाद्धी।" नाहं भक्षितं बडंब सर्वे मिथ्या विराशिनः। एह् सारे झूठ बोला दे न। यशोदा आखन लगी, "एह् झूठ बोला दे, तू बड़ा धर्मात्मा।" तो भगवान आखदे, "मां, में ते बिल्कुल सच्चा इंसान आं, मेरे जेहा ते कोई सच्चा नहीं होई सकदा।" बाकी आह्ले आखा दे, "दिक्खेआ, एह् मिट्टी खाद्धी और नबुकरी बी गेआ।" ते अग्गू दा केह् आखा दे भगवान? आखा दे, "मां, अगर तुसें मेरे पर यकीन नेईं, यदि सत्य गृह्यस्तर्हि समक्षं पश्य मुखं मे, तू मेरा मुख दिक्खी सकनी ऐ।" यशोदा आखन लगी, "एह् कीती ना गल्ल चज्जा दी, खोल हां मूंह।" ते जेल्लै कृष्ण ने खोलेआ अपना मूंह, मुंहै बिच मिट्टी ते लब्भी नेईं, पूरी दी पूरी दुनिया लब्भी, पूरे दा पूरा ब्रह्मांड नजर आया, पूरा वृंदावन नजर आया। यशोदा कन्न पकड़ी दा, कृष्ण दा हत्थ सोटी लैती दी, ओह् बी लब्भी। पूरा दिल्ली, पंजाब, हिमाचल, हरियाणा नजर आया। साढ़ा सांबा, कठुआ बी नजर आया। फिर महाराज पूरा मढ़ बलाक लब्भेआ भगवान दे मुंहै बिच यशोदा गी। तुंदा लोरी चक बी आया बिच, ओह् बी बिच गै लब्भेआ यशोदा माता। मजाक थोड़े कोई, जे पूरा ब्रह्मांड लब्भेआ ते तुंदा लोरी चक ब्रह्मांड कोला बाहर ऐ? सारा ब्रह्मांड लब्भेआ। यशोदा सोचन लगी, मेरा जागत ऐ जां जादूगर ऐ? मूर्छित होइयै दाड़ करदी थल्लै डिग्गी पेई। भगवान ने सोचेआ, मां गी चक्कर आई गेआ, तो भगवान ने अपनी माया समेटी ली। वैष्णवी वेतन्य माया पुत्र स्नेह मयि विभो। उस वेले अपनी माया समेटी ली। यशोदा गी होश आई तो अपना सिर दिखदी कि मिगी चक्कर आया कि केह् होया। फिर आखदी, "कृष्णा, तू मिट्टी खाद्धी? तेरे मुंहै च में किश दिक्खेआ, खोल हां मूंह।" तो आखदे, "मां, मेरे मुंहै च केह् दिक्खेआ? दिक्खी लै।" जि'यां मूंह खोलेआ ते हून कुछ बी नेईं। भगवान ने दस्सी ओड़ेआ, "मां, तू मिट्टी दी गल्ल करा दी, पूरे दा पूरी सृष्टि मेरे अंदर समाई दी ऐ, पूरा ब्रह्मांड मेरे अंदर समाए दा ऐ।" और मिट्टी भगवान ने की खाद्धी, एह्दे पिच्छे भी कोई ना कोई कारण हा। भगवान ने मिट्टी खाइयै दस्सेआ कि मिट्टी कन्नै जेह्ड़ा जुड़े रौह्ग, ओह् निरोगी रौह्ग, मिट्टी कोला दूर होने आह्ला रोगी बनी जाग। जदूं अस मिट्टी कन्नै जुड़े दे हे ते निरोगी हे। साढ़ियां माता भैनां बड़ियां मजबूत हियां, शरीर बिच जान ही। इक चंड धप्प कुसै गी मारी ओड़दी ही ते नेड़ा करी ओड़दी ही। हून जदुआं दी मिट्टी कोला दूर होई गेदियां, गोड्डें पीड़ां ते गैस ते बीपी ते थायराइड ते फायराइड ते मोटापा ते शुगर ते पता नहीं किन्नियां बमारियां लग्गी गेइयां। पैह्लें किश मिट्टी छड़दियां हियां, फिर मिट्टी लिमदियां हियां, ओह् बी जोर लगदा हा, मिट्टी कन्नै जुड़ियां रौंह्दियां हियां। खेतरें च गुड्डनू लेइयै गोड्डी करदियां हियां, मिट्टी कन्नै जुड़ी दियां हियां। फिर रुट्टी पकांदियां हियां, मिट्टी दे चु'ल्ले दी रुट्टी खंदियां हियां। देहीं जमांदियां ही मड़के बिच, ओह् मिट्टी आह्ला देहीं होंदा हा। लस्सी छोलदियां ही चाटी च, ओह् लस्सी मिट्टी आह्ली ही। दुद्ध जमांदी ही दुद्धनी च, ओह् दुद्ध मिट्टी कन्नै जुड़े दा हा। पानी पींदियां ही घड़े दा, ओह् मिट्टी कन्नै जुड़े दा हा। दाल खंदी ही कुन्नी दी, ओह् मिट्टी कन्नै जुड़ी दी ही। कदें-कदें तंदूर भठोरे बनाइयै खंदी ही, ओह् मिट्टी कन्नै जुड़ी दी ही। एह् जदुआं दी मिट्टी कोला होई गेइयां दूर, आई गेआ मार्बल ते टैल, एह्कड़ा कम्म मुक्की गेआ ते आई गेआ सिद्धा कड़िच कीता चु'ल्ला तुं'दा, आन ना धुआं ते ना किश। और मिट्टी दे भांडे दी जगह आई गेई स्टील और एल्यूमीनियम। स्टील भी चलो खरी ऐ, पर एल्यूमीनियम बड़ी खतरनाक ऐ। एह् जिन्ने बी साढ़े पतीले, टप्प, कुकर, पतीलियां, सब अलमूनियम ऐ। और अलमूनियम बिच बनी दी कोई बी चीज खाने आह्ली नेईं होंदी, ओह् जैह्र ऐ। ओह्दे कन्नै केईं बमारियां जेह्ड़ियां अंदर पैदा होंदियां। एह् अलमूनियम अंग्रेज लोक छड्डी गे हे इत्थै। जिस बेल्लै अंग्रेजें दा राज हा साढ़े उप्पर, उस बेल्लै जेह्ड़े कैदी लोक अंदर कैद कीते दे हे, उ'नेंगी अलमूनियम दे भांडे बिच रुट्टी बनाइयै खलांदे हे, ताकि इ'नेंगी फांसी देने दी लोड़ गै निं पवै। एह् अलमूनियम दे बिच बनी दी चीज खाङन, तो इ'नेंगी इन्नियां बमारियां लग्गी जानियां, इ'नें बमारियें कन्नै मरी जाना, इ'नें मारने दी लोड़ गै निं ऐ। अंग्रेज चली गे, लेकिन अलमूनियम साढ़े कोल छड्डी गे। अज्ज साढ़े घरें दे बिच अलमूनियम ज्यादा होई गेआ और ओह्दे बिच बनी दियां चीजां अस खाइयै बमार पवा दे आं। में एह् बड़ा प्रचार इसदा करना, लेकिन लोक इस गल्ला गी थोड़े मनदे। ओह् मिट्टी दे भांडे घर रक्खने बिच बेइज्जती मसूस करदे न। अमां बमारियां इन्नियां लग्गी गेदियां न, सवेरे आह्ली मुट्ठ भरियै इक दोआई दी बक्खरी खानी ते दपैह्री आह्ली बक्खरी ते तरकालें आह्ली बक्खरी। कोई भुक्ख लग्गने आह्ली, कोई पचाने आह्ली, कोई सोने आह्ली, कोई शुगर आह्ली, कोई बुढ़ापे आह्ली, कोई थायराइड आह्ली। लेकिन इस गल्ल गी कोई नहीं समझदा कि बमारी आई कुत्थों ऐ। इक अलमूनियम और दूआ कैमिकल। इस करियै घर दियां सब्जियां ज्यादा लाओ, गोड्डी गाड्डी लाइयै देसी खाद पर उगाओ। ग्राएं बिच जगह साढ़े कोल, सब्जियां घर दियां खूब उगाओ और फिर ओह् सब्जियां खाओ, बाजार दियां जैह्र मत खाओ, जे चार रोज जीना तां। ते नेईं ते इन्नियां बमारियां बधनियां जानियां न। जेह्ड़े सब्जी लोक लांदे ना बेचने आह्ले, उं'दे कोल घड़ी बेहियै पता ते करेओ, हैल किन्ना किन्ना होंदा मुंढ छड्डे दा उ'नें। और फिर उप्पर स्प्रेयां किन्नियां होंदियां कीती दियां, कोई पांगर आह्ली, कोई कीड़े आह्ली, कोई केह्, ते ओह् सब गै साढ़े अंदर गै असर जा दा ऐ, इस करियै बमारियां बधदियां जा दियां। देसी खाद दे उप्पर एह् चीजां बनाओ और मिट्टी कन्नै जुड़े रौह्ना चाहिदा। घर बिच्चा जेह्ड़े भांडे असें गुआई ओड़े दे न मिट्टी दे, जाओ कुतै घमेहारे दे लेई आह्नो परतियै ओह् भांडे बापस, जे बचना चार रोज, नेईं ते फिर राम नाम सत्त ऐ। इस करी भगवान मिट्टी खंदे और मिट्टी खाने दी लीला करियै दसदे। मिट्टी कन्नै जुड़े रौह्गे, नरोगी रौह्गे। मिट्टी बिच 18 प्रकार दे तत्व साढ़े शरीर लेई बड़े जरूरी न, ओह् मिट्टी बिच्चा मिलने। इस करियै मिट्टी कन्नै, अज्ज बी वृंदावन, कोई थुआढ़े च गेदा वृंदावन? कोई होई आए दा वृंदावन? उप्पर हत्थ करो। अच्छा, जेह्ड़े होई आए दे, तुं'दे बिच वृंदावन च कुसै ने लस्सी पीती? कुसै बंदे ने? कैह्दे बिच ही ओह् लस्सी? मिट्टी दे कप च ही ना। इक बारी पीयै कप सुट्टी ओड़ेआ, उस कप दी कीमत मतलब 4 रपेऽ कोला लेइयै ते 5-7 रपेआ कप दी कीमत पौंदी ऐ। 30-40 रपेऽ दी लस्सी दा गलास होंदा ऐ। इक बारी उस कप च पियो मिट्टी दे, फिर सुट्टी ओड़ो। अज्ज बी उत्थै मिट्टी दे बर्तन यूज होंदे न। केईं जगह रस्ते च तुसें मिट्टी दे कप बिच चाह् बी पीती होनी, कुल्हड़ बोलदे उसी, कुल्हड़। इक बारी चाह् पियो, सुट्टी ओड़ो। तो मिट्टी दे बर्तन अज्ज बी महाराज इस्तेमाल होंदे न। साढ़े जम्मू कश्मीर च इत्थै मता ज्यादा स्टील और एल्यूमीनियम ऐ, ते ब्याहें शादियें दे बिच प्लास्टिक और कागज दी प्लेटें बिच कम्म ऐ चला दा। कागज बिच खा दे आं, प्लास्टिक बिच पाइयै खा दे आं, ते बमारियां औन निं ते केह् होऐ? इस करी बड़ियां गल्लां जेह्ड़ियां सानूं कथा दे बिच्चा ज्ञान मिलदा ऐ। ओह्दे बाद च भगवान ने जमलार्जुन वृक्ष दा उद्धार कीता। एह् जमलार्जुन वृक्ष कौन हा? एह् जमलार्जुन वृक्ष दे बिच धन दे मालक कुबेर दे पुत्तर जेह्ड़े दुर्वासा दे शाप कन्नै दरख्त बनी गेदे हे। इक बारी धन दे मालक कुबेर दे पुत्तर रस्ते विच खड़ोते दे हे। नल, नील और मणिग्रीव नाम दे एह् पार्षद रस्ते च खड़ोते दे, इ'नें दुर्वासा गी दिक्खियै मत्था नेईं टेकेआ। दुर्वासा गी रोह् चढ़ी गेआ कि मूर्खो, कुबेर दे पुत्तर होइयै, धनी प्यो दे पुत्तर होइयै थुआड़े अंदर इन्ना अभिमान होई गेआ कि कोई रस्ते च संत महात्मा लब्भी गेआ, तुस राम सत नहीं कीता, शाप देई ओड़ेआ कि जाओ दरख्त बनी जाओ। तो एह् जमलार्जन दे बूह्टे बनी गे। भगवान कृष्ण ने स्पर्श पाया और इ'नेंगी मुक्त कीता और एह् भगवान दी स्तुति करदे होई आप परमात्मा दे लोक बिच चली गे, इ'नेंगी भी मुक्ति मिली। फिर इस दे बाद च भगवान ने अगलियां लीलां जेह्ड़ियां वृंदावन दे बिच जाइयै कीतियां। वृंदावन मतलब तुलसी दा जित्थै वन ऐ, उस जगह बिच जाइयै भगवान ने एह् बाकी दियां लीलां कीतियां। आओ वृंदावन च चलचै और वृंदावन दे बिच जेह्ड़ी इक दो लीलां जेह्ड़ियां भगवान ने कीतियां, ओह् सुनचै। लीलां ते मतियां कीतियां, पर जिन्ना समें ओह्दे मताबक गै भगवान दी चर्चा सुनान होनी। वृंदावन जाने को जी चाहता है। वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है। वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है, तेरा प्यार पाने को जी चाहता है। तेरा प्यार पाने को जी चाहता है। फंसी देख कर मोह जाल में दुनिया। फंसी देख कर मोह जाल में दुनिया। जाल में दुनिया, मोह जाल में दुनिया। जाल में दुनिया, मोह जाल में दुनिया। कहीं भाग जाने को जी चाहता है। कहीं भाग जाने को जी चाहता है। वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है। तेरा प्यार पाने को जी चाहता है। तेरा प्यार पाने को जी चाहता है। जहाँ पर रहे तेरे संतों की टोली। जहाँ पर बसे तेरे संतों की टोली। संतों की टोली, तेरे भक्तों की टोली। संतों की टोली, तेरे भगतों की टोली। जहाँ पर बसे तेरे संतों की टोली, तेरे भक्तों की टोली, वही घर बनाने को जी चाहता है। वही घर बनाने को जी चाहता है। वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है। तेरा प्यार पाने को जी चाहता है। तेरा प्यार पाने को जी चाहता है। जहाँ पर बसे तेरी, जहाँ पर बहे हरि नाम की गंगा। जहाँ पर बहे हरि नाम की गंगा। नाम की गंगा प्रभु, नाम की गंगा। नाम की गंगा प्रभु, नाम की गंगा। जहाँ पर बहे हरि नाम की गंगा, यहाँ 5 दिवस से हरि नाम की गंगा बह रही है, और जहाँ पर बहे हरि नाम की गंगा, वहाँ डुबकी लगाने को जी चाहता है। डुबकी लगाने को जी चाहता है। वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है। तेरा प्यार पाने को जी चाहता है। तेरा प्यार पाने को जी चाहता है। तेरा प्यार पाने को जी चाहता है। जिन्होंने है पाई हरि नाम की दौलत। जिन्होंने है पाई हरि नाम की दौलत। नाम की दौलत प्रभु, नाम की दौलत। नाम की दौलत प्रभु, नाम की दौलत। जिन्होंने पाई हरि नाम की दौलत। किन्होंने पाई? मेरे बोरी वाले बाबा ने, मेरी चंपा मैया ने, इन्होंने नाम की दौलत ही इकट्ठी की। जिन्होंने पाई हरि नाम की दौलत, उन्हें सर झुकाने को जी चाहता है। उन्हें सर झुकाने को जी चाहता है। वृंदावन जाने जाने को, वृंदावन जाने जाने को जी चाहता है। तेरा प्यार पाने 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 को जी चाहता है। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा। गाइए। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम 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 हरे राम, राम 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 हरे हरे। हरे राम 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 हरे राम, राम राम। राम राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे राम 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 हरे राम, राम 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 हरे हरे। हरे राम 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 हरे राम, राम राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे राम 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 हरे राम, राम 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 हरे हरे। हरे राम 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 हरे राम, राम राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे राम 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 हरे राम, राम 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 हरे हरे। हरे राम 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 हरे राम, राम राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा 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 हरे हरे। हरे राम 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 हरे राम, राम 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे कृष्णा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है। न वृंदावनं न पाशव्यं नैव काननं, गोपगापि गवां सेव्यं पुण्याधितृण वीरूत्तम। वृंदावन में बहुत रमणीक स्थान है, जहां गायों की चरने की जगह गोप गोपियों के खेलने की बहुत सुंदर जगह है। अब भगवान के मन में आया कि मैं बाकी की लीला वृंदावन में करूं। और वृंदा नाम तुलसी का है। पूर्व जन्म में जो तुलसी थी वही वृंदा थी, और यहाँ तुलसी का वन हो गया, सो वृंदावन। बोलिए वृंदावन धाम की जय, कृष्ण कन्हैया लाल की जय। वृंदावन में भगवान कृष्ण गए और वृंदावन में सर्वप्रथम भगवान ने बछड़े चराने का काम अपने ऊपर लिया और बछड़े चराते चराते वत्सासुर नाम के राक्षस का अंत करते हैं। फिर उसके बाद भगवान ने कार्तिक शुक्ला अष्टमी के दिन गायों का पूजन किया और गोपाष्टमी के दिन गौ चराने का मुहूर्त लिया। उस नारायण ने वृंदावन में गायें चराने की सेवा का भार अपने ऊपर लिया। तब से उन्होंने गायें चराना शुरू की। लाखों की संख्या में भगवान की गायें हैं। एक दिन गायें चराते चराते जमुना के किनारे पर चले गए। वहां पर कंस का भेजा हुआ एक राक्षस जिसका नाम था बकासुर, ऊंट जैसा बगला बन के आ गए। बगला कितना? जैसे ऊंट होता है। ऊंट चार टांगों वाला, बगला दो टांगों वाला, लेकिन हाइट इतनी बड़ी थी। जमुना के किनारे बड़ा चुपचाप बैठा था, तो बलराम ने कृष्ण को पूछा, ये कौन सा जानवर है, पक्षी है, कौन है, क्या है? भगवान कहते, मैं देखता हूं। भगवान जैसे ही पास जाते, कृष्ण को देख के बकासुर ने भगवान को अपनी चोंच मारी और गटक कर गया, पेट में ले गया, भगवान को निगल लिया। भगवान बकासुर के पेट में चले गए और भगवान ने वहां जाकर के अपना रूप ही बदल लिया। भगवान का एक रूप नहीं, अनेक रूप हैं। भगवान बाजू रूप में है, भगवान सूर्य रूप में है, भगवान चंद्र रूप में है, भगवान अग्नि के रूप में है। तो भगवान ने अग्नि का रूप धारण किया। अब बकासुर को पेट में जलन होने लगी। उसने समझा कि मैंने अनजाने में कोई अंगार खा लिया है, कोयला खा लिया है। तो जैसे ही भगवान को खाया, वैसे ही उलट दिया। अब भगवान जैसे बाहर आए तो बकासुर को पकड़ा, एक चोंच पांव के नीचे रखी और दूसरी चोंच हाथ से पकड़ के चीर दिया। एक बकासुर का शरीर था, उसके दो टुकड़े कर दिए, मार के फेंक दिए। बकासुर का अंत हो गया। बकासुर पखंड का प्रतीक है और वत्सासुर चंचलता का प्रतीक है। उसके बाद एक दिन भगवान ने अघासुर को मारा, जो अजगर का रूप बना करके बैठे थे। ये अजगर अघासुर का रूप है। अघासुर किसे कहते हैं? जो दूसरे का हक खाए, तो फिर भगवान उसको भी नहीं छोड़ते हैं। ऐसी बहुत सी लीलाएं भगवान ने वृंदावन में की। उसके बाद भगवान ने चीर हरण की लीला की, गोपियों के वस्त्र चुराए, अविद्या रूपी वस्त्र चुरा करके ज्ञान भर के उनको लुटा दिया और उनको कहा कि नारी को कभी भी निवस्त्र स्नान नहीं करना चाहिए। फिर उसके बाद भगवान ने अगली लीला काली नाग को नथने के लिए की। काली नाग जो जमुना के कुंड में बैठा था और जल को विषयुक्त कर दिया था। जो भी उस जल को पीता था, वही मर जाता था। भगवान ने सोचा, मेरी वृंदावन में ये काली नाग जमुना के जल को प्रदूषित कर रहा है, इसे बाहर निकालना ही लाभकारी होगा। तो भगवान क्रिकेट के बहाने बच्चों को लेकर के कालीदह पे चले जाते हैं और ऐसा माहौल बनाते कि वो गेंद कालीदह के कुंड में फेंक देते। तो अब बच्चों की जिद बढ़ गई, उन्होंने कहा, "कृष्ण, वही गेंद हमें वापस लौटाओ।" तो भगवान ने ऐसा माहौल गर्म किया तो वो उस कुंड में कूद जाते हैं और काली नाग के साथ उनका बहुत जबरदस्त युद्ध होता है, क्योंकि भगवान सोचते हैं कि मैं कृष्ण बन के आया हूं और इन गोकुलवासियों को, ब्रजवासियों को सुख पहुंचाना मेरा धर्म है। विलोक्य दूषितं कृष्णा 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 हिना विभो। तस्य विशुद्धिमन्विष्यन् सर्पं तमुद्भासयात्। इस काली नाग ही कपट है और जमुना ही हमारा हृदय है। जब हृदय के बीच में कपट रूपी कालिया नाग बैठ जाता है तो ये हृदय रूपी जमुना प्रदूषित हो जाती है। और इस काली नाग कपट को निकाले कौन? इस काली नाग कपट को भगवान ही निकाल सकते हैं। इसलिए अपने हृदय पट पर भगवान को बिठाइए तो हमारे भीतर से ये कपट रूपी कालिया नाग निकलेगा, नहीं तो जीवन बीत जाए, ये कपट रूपी कालिया नाग हमारे हृदय में ही बैठा हुआ है। तो जमुना रूपी हृदय को साफ करने के लिए भगवान को हृदय में बैठाएं और हमारी जमुना रूपी ये जो हृदय है, ये शुद्ध और पवित्र होगा। फिर इसके बाद भगवान ने गोवर्धन की लीला की। आइए, अब गोवर्धन लीला की ओर चलें। गोवर्धन दा अर्थ होंदा गाइयें दी वृद्धि, गाइयों की वृद्धि हो। तुसें कुन्नै कुन्नै घर गौ रक्खी दी ऐ? जि'नें गवां रक्खी दियां, उच्चा करो, पता लग्गै। अच्छा, मतलब सारे गै गवां आह्ले न। ते कुत्ते कुन्नै कुन्नै रक्खे दे? ओह् निं कुसै ने बी रक्खे दे। तुं'दे ते इत्थै लब्भेआ कोई निं गली च मिगी कुत्ता। बड़ा अच्छा थुआढ़ा पिंड ऐ कि गवां घर घर रक्खी दियां और कुत्ते नेईं रक्खे दे। अच्छी गल्ल ऐ, कृष्ण प्रेमी दी एह् ते नशानी ऐ, घर गौ निं होऐ ते ओह् कृष्ण भक्त कनेहा? अच्छा, कोई ऐसा बी ऐ जि'नें गौ नेईं रक्खी दी घर? कोई ऐ ऐसा जि'नें गौ नेईं रक्खी दी? हैं? जि'नें नेईं रक्खी दी? कु'न्नै कु'न्नै नेईं रक्खी दी? चलो, रक्खी लै। मेरी मन्नो ते गौ ओह् रक्खो जेह्ड़ी कृष्ण भगवान ने गौ दी सेवा कीती। ओह् ऐ भारती नस्ल दी गाय, जिसी देसी गौ आखदे न। तुसें आखना, "ओह् गौ केह् करनी, दुद्ध गै घट्ट दिंदी ऐ।" लेकिन ओह्दा दुद्ध जेह्ड़ा अमृत होना ऐ, ओह्दा दुद्ध अमृत ऐ, गवा दा दुद्ध। जेह्ड़ी देसी गाय ऐ, देसी गाय च बड़ियां नस्लां न, गीर ऐ, थारपाल ऐ, शाहीवाल ऐ, अपनी ओह् देसी सिंगें आह्ली, ओह्दा दुद्ध जेह्ड़ा अमृत ऐ और ओह् ताकतवर होंदा। ओह् बच्चें गी दुद्ध पलागे ओ ना, ते रिश्ट पुश्ट होङन, मजबूत बनङन। ते जेह्ड़ा तुस पला दे ना, एह् जर्सियें दा, HF, होर पता निं केह्ड़ी केह्ड़ी कंपनियां न जेह्ड़ियां चली दियां, एह् दुद्ध देने आह्लियां मशीनां न, गौ दे नांऽ पर कलंक ऐ, इं'दा दुद्ध देहीं जैह्र ऐ छड़ा। एह् मत पियो ते मत बच्चें गी पलाओ, एह्दे बिच कोई ताकत निं ऐ। मिगी कोई 2 साल होई गेआ, 2-2.5 साल दुद्ध छड्डे दे, और दुद्ध थुआढ़े में इस एरिये च छड्डेआ हा। कुत्थै छड्डेआ हा? में तारू चक्क शिवजी दे मंदर कथा करा दा हा। सराधें दी गल्ल ऐ, तुसेंगी गप्प सनां इक। सराधें दी गल्ल ऐ, सराधें बिच किन्नी गै गर्मी होंदी ऐ, है ना? तो इन्नी गर्मी बिच में कथा करा दा हा। कथा करने दे बाद च लागै घर ऐ बाबे दे मंदरा दे कन्नै, केह् नांऽ ओह्दा, वीरा, वीरा फौजी जेह्ड़ा रिटायर आए दा, उ'नें गवां बद्धी दियां घर गौशाला, दुद्ध दे कैन जंदे होंदे। मिगी जि'यां कथा में मकाई ते मिगी उ'नें इक दुद्ध दा गलास एड्डा बड्डा, ओह् बीरे दी घर आह्ली आखन लगी, "शास्त्री होरें दुद्ध पलां।" लेआए गर्म करियै एड्डा बड्डा गलास, उप्पर कौली, ते सूरज एह्दे कोला थल्लै हा चली गेदा उसलै, डुब्बने गी जा दा, मतलब थोह्ड़ा जेहा उप्पर। गौ उ'नें अंदरा शैड दा बाहर कड्ढी दी, गौऐ थल्लै मैट पाए दे, पक्खा लाए दा। क्या नजारे! गवें गी नुहालेआ, उ'नेंगी नुहालियै ते फिर उ'नें बाहर कच्ची जगह रक्खी दी, तां कि गवां पक्के बिच बेही बेही उं'दे गोडे पीड़ां करन। ते उ'नें बेह्ड़े कच्ची जगह रक्खी दी ऐ, दिक्खी लैओ, हाली बी उ'नें कच्ची रक्खी दी, उत्थै किल्ला ताड़े दा। गौ उत्थै बद्धी दी, गवै ने मूंह कीते दा हा मंदरै आह्ले पासै, ते गल्ली मतलब करा दी गौ, लेकिन गौ कोला खड़ोन निं होआ दा। गौ केह् करा दी? इ'यां जीभ कड्ढी दी ते सैह् सैह् करा दी। ओह् जेह्ड़ा दुद्ध मेरे कोल टकाए दा हा, कौली च में कोई अद्धी जेही कौली पीता होना, ते इ'यां गै दुद्ध टकाई ओड़ेआ। मी आखन लगे, "शास्त्री, तुस दुद्ध निं पिया दे, पियो, ठंडा होई जाना।" में आखेआ, "भाई साहब, एह् सनाओ, एह् दुद्ध इस गवा दा पला दे मिगी तुस?" आखन लगे, "हां, इस्सै दी ऐ। साढ़े दो गवां न सूई दियां, दुद्धै दी कमी निं ऐ, तुस होर बी लेई लैएओ।" में आखेआ, "लेई केह् लैना भ्रावा, जिस गवा दा दुद्ध तुस मिगी पला दे, इस गवा गी आपे प्राण निं, सैह् सैह् करा दी, एह्दा दुद्ध पियै में केड्डा बड्डा कोई केसी पहलवान बनी जाना ऐ। एह्दे दुद्धै दी ते ताकत गै नेईं ऐ, में एह्दे कोला नेईं पीते दा खरा। एह् तूं भ्रावा लेई गै जा कुतै लागै जित्थै घट्ट न पेई जा।" ते मेरे कोला ओह् दुद्ध नेईं पलोआ। अदुआं दे बाद बिच जित्थै बी कुतै दुद्ध कोई मिगी पुछदा ऐ, ते में उ'नेंगी पुच्छना, "जर्सी दा ऐ, HF दा ऐ जां कोई देसी गाय दा ऐ?" जे देसी गाय दा होऐ ते अद्धा किलो बी होऐ ते में निं छड्डदा, ते जर्सी दा भामें कोई कप्प बी कोई देऐ ते मिगी दिक्खियै गै मन पिच्छें हटाई ओड़ना कि उस दुद्ध बिच कोई जान नेईं, कोई ताकत नेईं ऐ। ठीक ऐ, तुसें ओह् गवां रक्खी दियां होनियां, में निं आखदा तुस गवां इ'यां गै खिद्दी ओड़ो, गवां रक्खो, उं'दी सेवा करो। ओह्कड़ा दुद्ध जेह्ड़ा जिन्ना कट्ठा होंदा, शैह्र आह्लें गी देआ करै। हां, शैह्र जाइयै देई आए, पर अपने ञ्याणे गी भुल्लियै बी ओह्कड़ा दुद्ध निं पलाओ, मेरी माता, जे तुस कथा सुना दे ओ तां। अपने ञ्याणे लेई इक देसी उं'दे कन्नै पालो, देसी गाय, ओह्दा दुद्ध, देहीं, घ्यो, मक्खन, इक बूंद बी कुतै बाहर मत देओ। ओह् अपने ञ्याणे गी पलाओ, तुं'दे बच्चे इन्ने लायक बनी जाङन, इन्ने विद्वान बनी जाङन, बुद्धिमान बनी जाङन, रिश्ट पुश्ट होई जाङन। ते जेह्ड़ा तुसें एह् पला दे HF, बस फिर इं'दे कोला ते बस्ता बी निं चुकोना स्कूल जाने आह्ला। एह्दे दुद्धै बिच कोई ताकत निं ऐ। और इक गौ मजे कन्नै निक्की जेही पली सकदी ऐ। जे बेचने लेई नेईं दुद्ध तुसें रक्खना, अपने लेई रक्खना ते देसी नस्ल दी रक्खो। ते जे बेचने लेई रक्खना ते बेचने आह्लियां ओह्कड़ियां रक्खो, HF जेह्ड़ियां 15-15, 20-20 किलो देने आह्लियां दुद्ध। ते देसी गाय 5-6 किलो दुद्ध दिंदी ऐ, पर होंदा अमृत ऐ, बगैर मिट्ठे दे दुद्ध पी लैओ। इन्नी ताकत ऐ ओह्दे। अज्ज दुद्ध बी डुप्लीकेट होई गेआ, है ना? गवां ते रक्खी दियां, लेकिन गवां ओह् रक्खो जि'नें गवें दी सेवा भगवान कृष्ण ने कीती ऐ, और ओह् ऐ भारती नस्ल दी देसी गाय, लब्भी जंदियां न। तो भगवान ने गवें दी वृद्धि लेई गोवर्धन उठाया, गोवर्धन दी पूजा होई। और दूसरा, गोवर्धन दा अर्थ ऐ पर्यावरण दी सुरक्षा। वृक्ष जिन्ने ज्यादा होङन, इन्ना ज्यादा ऑक्सीजन मिलना, इन्ना ज्यादा लाभ होना, इन्नियां बमारियां घट्ट होनियां। और वृक्ष जिन्ने घटदे जाङन, इन्नियां बमारियां ज्यादा होंदियां जानियां। इस करियै ज्यादा कोला ज्यादा वृक्ष बचे रौह्न, ज्यादा कोला ज्यादा वृक्ष लगाए जान। तो भगवान ने गिरिराज दी पूजा दा बहाना लैता। पूजा भगवान ने अपनी करानी ही ब्रजवासियें कोला, और बहाना गोवर्धन दा लेई लेआ, क्योंकि ब्रजवासी पूजा करदे इंद्र दी, और इंद्र मानी गेदा हा, उसी बड़ा अभिमान होई गेदा। भगवान ने सोचेआ, "में ब्रजवासियें च आए दा, एह् मेरी पूजा छड्डियै इंद्र दी पूजा करा दे, इंद्र गी अभिमान होई गेदा। ब्रजवासियें गी पता में परमात्मा, और जे में नेईं आखना में परमात्मा, ते इ'नें मन्नना नेईं।" तो भगवान ने ब्रजवासियें पुच्छेआ, दियाली दे दिन चला दे, "भई इन्ने पकवान कैह्दे लेई बना दे तुस?" आखन लगे, "साढ़े इत्थै परसों भंडारा होना ऐ।" उ'नें आखेआ, "कैह्दा भंडारा होना?" आखन लगे, "इंद्र दे नां दा भंडारा होना।" भगवान ने पुच्छेआ, "इंद्र केह् दिंदा?" ते आखन लगे, "इंद्र बरखा बरसांदा ऐ, फिर फसल बूह्टा होंदा, घाऽ उगदा, गवां चरदियां।" कृष्ण भगवान आखन लगे, "बरखा इ'यां निं बरदी, समुंदर सूरज दी तेज कन्नै जिसलै तपश होंदी ते समुंदर च भाऽ बनदा, ओह् जेह्ड़ी बाजू उडाइयै लेई औंदी, जित्थै जरूरत होंदी ब'री जंदी। इंद्र दा एह्दे बिच कोई मतलब निं। स्याने आखले, साढ़े सदियें दे बुड्ढे इंद्र दे नांऽ दा भंडारा करदे न। आखले, कदें इंद्र लब्भेआ? आखले, नेईं लब्भेआ। भगवान आखले, इंद्र है निं, लब्भै कुत्थूं? तुस इस बार गोवर्धन दे नांऽ दा जग करो, दिक्खेओ मेरा भगवान गोवर्धन औंदा कि नेईं औंदा। हुन भगवान ने लीला करनी ही, भोले भाले ब्रजवासी कृष्ण दे आखै लग्गी गे, भगवान है बी भोले लोकें दा गै आ, चलाकें गै निं लभदा भगवान। अगर कोई भोला बने रवै ते भगवान अपनी पूजा आपूं करवाई लैंदा, उसी बड़ी शैल जाच ऐ, भक्तें कोला पजोने दी उसी जाच ऐ। ते जेह्ड़ा चलाक बनी जंदा, ओह्दे कोला ते नसदा फिरदा। दुर्योधन आटा कोई बुद्धि बनाई लै ते ओह्दे बने दे बी भगवान निं दिखदा ऐ। ते जेह्ड़ा विदुर आटा भोला भाला, ओह्दे ते घर जाइयै ओह् सिक्कड़ बी खाई लैंदा ऐ। इ'यां भगवान गी बड़ी शैल जाच पजवाने दी ऐ। तो ब्रजवासियें गी आखेआ कि चलो गोवर्धन दी पूजा, सारे 56 प्रकार दे पदार्थ लैते और गोवर्धन पूजा करने गी चली गे। हुन भगवान बनियै पुजारी, मंत्र बी आपूं पढ़ी जा दे ते पूजा बी आपूं कराई जा दे। षोडशोपचार पूजन होया, पूरा विधिवत शास्त्रोक्त विधि कन्नै गोवर्धन दी पूजा होई। ब्रजवासी समग्री लेइयै पुज्जी गेदे हे। एह् साढ़े आह्ले जेह्ड़े ब्रजवासी ते ओह् अजें नेईं हे पुज्जे दे हे, इस करियै उं'दा वेट करना पेआ। पंडत होर बी अजें धोती कस्सा दे हे ते उं'दा गमछा नेईं लब्भा दा, इस करी पूजा च थोह्ड़ी विलंबता आई गेई। ब्रजवासियें दुद्ध, देहीं, घ्यो, मखीर गोवर्धन उप्पर चढ़ाया, गोवर्धन दी पूजा होई और धूप, दीप बगैरा बगैरा सब चढ़ाया और 16 मंत्र कन्नै पुरख सूतक पढ़ेआ और 16 मंत्र कन्नै विधिवत गोवर्धन दी पूजा होई। चलो, साढ़े आचार्य गण एह् गोवर्धन दी पूजा कराङन विधिवत। बोलो मंत्र। आपे आइए। हरिः ॐ। सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिगुं सर्वतः स्मृत्वा त्यातिष्ठदशाङ्गुलम्। पुरुष एवैदगुं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यम्। भूतमेतत्त्वस्येशानो यदन्येनातिरोहति। एतावानस्य महिमातो ज्ञेयश्च पुरुषः। पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि। त्रिपादूर्ध्व उदैत् पुरुषः पादोऽस्येह भवत् पुनः। ततो भिग्वं व्यक्रामदाशनानशने अभि। ततो विराडजायत विराजो आदिपुरुषः। स जातो अत्यरिच्यत पश्चाद्भूमिमथो पुरः। तस्माद्यज्ञात् सर्वहुतः संभृतं पृथगाज्यम्। पशूंस्ताञ्चक्रे वायव्यानारण्यग्राम्याश्च ये। तस्माद्यज्ञात् सर्वहुत ऋचः सामानि यज्ञिरे छन्दागुंसि यज्ञिरे। तस्माद्यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त ये केचोभयादतः। गावो ह यज्ञिरे तस्मात्तस्माज्जाता अजापयः। तं यज्ञं बर्हिः प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः। तेन देवा अजायन्त साध्या ऋषयश्च ये। यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमन्तो स्यासीदायुर्विक्म इद्मः शरद्भिः सप्त। यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्। ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। तो इस तरीके से भगवान का पूजन हुआ और फिर 56 प्रकार का भगवान को भोग लगा। 56 प्रकार का भोग लगा। तो भगवान ने जब भोग का समय आया, अपना वेश बदल के पहाड़ के ऊपर चढ़ गए। एक रूप में ब्रजवासियों के पास खड़े हैं और दूसरे रूप में भोग पा रहे हैं। जो भी, जितना भी बना हुआ था प्रसाद ब्रजवासियों का, सबका प्रसाद भगवान ने ग्रहण किया। दोनों दोनों हाथों से भोग पाया। ब्रजवासी बड़े तृप्त हुए कि आज हमारी जो पूजा है वो सफल हुई। सदियों से इंद्र की पूजा करते आ रहे हैं, लेकिन इंद्र कभी आया नहीं। आज कृष्ण के कहने पर हमने गोवर्धन पूजन किया और भगवान साक्षात प्रकट हुए। सभी ब्रजवासियों ने जोर से जय घोष किया। बोलिए गोवर्धननाथ भगवान की जय। अब सारा पूजन हो गया। पूजा के बाद भगवान ने ब्रजवासियों को कहा कि ब्रजवासियों, जब तक परिक्रमा नहीं होगी तो पूजन पूरा कैसे होगा? तो भगवान ने ब्रजवासियों को साथ लेकर के गोवर्धन की परिक्रमा की। तब से आज तक गोवर्धन की पूजा और परिक्रमा का प्रचलन चल रहा है, तब से चलता आ रहा है। भगवान ने सर्वप्रथम गोवर्धन परिक्रमा की है। इसलिए जो भी वृंदावन में जाता है, गोवर्धन परिक्रमा ना हो तो वृंदावन की यात्रा का फल प्राप्त नहीं होता है। कई साधु लोग तो लंबे पड़ पड़ के गोवर्धन पूजा करते हैं, गोवर्धन परिक्रमा करते हैं। अब जिस जिसने गोवर्धन को माथा टेकना है वो टेक लीजिए, और बाकी वाले खड़े होकर के एक एक परिक्रमा करेंगे गोवर्धन नाथ की। बोलिए गिरिराज भगवान की जय। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे बीर, ना माने मेरा मनवा। ओ ना माने मेरा मनवा, मनवा, ना माने मेरा मनवा। ना माने मेरा मनवा, मनवा, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर। माथा टेकते जाओ और पीछे होते जाओ अपने अपने स्थान पर। मत्था टेकियै ना अपनी अपनी जगह पर जाना, परिक्रमा उत्थै करनी अपने आसन पर। हाँ, मत्था टेकियै अपने अपने स्थान पर वापस जाना है। ज्यादा ज्यादा रश नहीं पाना। चलो। ओ मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। ओ जी ना माने मेरा मनवा, मनवा, ना माने मेरा मनवा। ना माने मेरा मनवा, मनवा, ना माने मेरा मनवा। मैं तो, मैं तो, मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे बीर नवाले मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे बीर ना माने मेरा मनवा। बोलिए गिरिराज भगवान की। तुसें कदें परिक्रमा कीती? कि'यां करदे परिक्रमा? ओह् तूं उत्थै खड़ोई रेहियां, गोल गोल घूमना पौंदा। इ'यां, इ'यां। एह् दिक्खो भैन जी, भैन जी गी सारा पता ऐ। हां। खु'ल्ले खु'ल्ले होई जाओ ना, खु'ल्ले खु'ल्ले होइयै, बाह्मां खड़ियां करियै, फिर होंदी परिक्रमा। हां। पैर ल्हांदे ल्हांदे। आ, चलो, इ'यां करना। ओ मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे बीर, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे बीर, ना माने मेरा मनवा। ओ जी ना माने मेरा मनवा, मनवा, ना माने मेरा मनवा। ना माने मेरा मनवा, मनवा, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे बीर, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे बीर, ना माने मेरा मनवा। बोलिए गिरिराज भगवान की। खाली तुं'दे जनानियां करदियां परिक्रमा, बंदे नहीं करदे? हैं? उ'नेंगी बी दस्सो हां जाच, तुस अपने अपने आह्ले जेह्ड़े तुं'दे आए दे, उ'नें आखो इ'यां इ'यां गोल गोल घूमियै होंदी परिक्रमा। और इत्थै बैठे दे परिक्रमा अगर तुस गोवर्धन गिरिराज दा ध्यान करियै करी लैगे तो समझो वृंदावन दी यात्रा दा फल इत्थै बैठे दे मिली जाना सप्ताह च। हां। ओ मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे बीर, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे बीर, ना माने मेरा मनवा। ओ जी ना माने मेरा मनवा, मनवा, ना माने मेरा मनवा। ना माने मेरा मनवा, मनवा, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे बीर, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे बीर, ना माने मेरा मनवा। हरि बोल। जय हो। सात कोस की दे परिक्रमा। सात कोस की दे परिक्रमा। हाँ, सात कोस की दे परिक्रमा। सात कोस की दे परिक्रमा। मानस गंगा नहाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। मैं तो मानस गंगा नहाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। ओ जी ना माने मेरा मनवा, मनवा, ना माने मेरा मनवा। ओ ना माने मेरा मनवा, मनवा, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। दरों कढ़ाई। मैं तो ब्रह्मण साथ अजमाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। मैं तो ब्राह्मण भोजन कराऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। मैं तो लौंकड़े साथ अजमाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। ओ जी ना माने मेरा मनवा, मनवा ना माने मेरा मनवा। ना माने मेरा मनवा, मनवा ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। चलो चलो, 1-1 किलोमीटर की परिक्रमा है पूरी। हाँ हाँ, थकना नहीं है। बोलो गिरिराज भगवान की। 10 रुपए की पाव जलेबी, 10 रुपए की पाव जलेबी, 10 रुपए की पाव जलेबी, 10 रुपए की पाव जलेबी। मैं तो बैठ सड़क पे खाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। मैं तो बैठ सड़क पर खाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। ओ जी ना माने मेरा मनवा, मनवा ना माने मेरा मनवा। ओ ना माने मेरा मनवा, मनवा ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को, मैं तो गोवर्धन को, मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। हरि बोल, बधाई हो। चंपा भी जावे, चमेली भी जावे, चंपा भी जावे, चमेली भी जावे, चंपा भी जावे, चमेली भी जावे, चंपा भी जावे, चमेली भी जावे। मेरी हर एक सहेली भी जावे, मेरी हर एक सहेली भी जावे। चंपा भी जावे, चमेली भी जावे, चंपा भी जावे, चमेली भी जावे। मेरी हर एक सहेली भी जावे, मेरी हर एक सहेली भी जावे। अरे मैं कैसे, ओ जी मैं कैसे, अरे मैं कैसे रह जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। ओ जी ना माने मेरा मनवा, मनवा ना माने मेरा मनवा। ना माने मेरा मनवा, मनवा ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को, गोवर्धन को, मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। मैं तो गोवर्धन को जाऊं मेरे वीर, ना माने मेरा मनवा। ओ जी ना माने मेरा मनवा, ना माने मेरा मनवा। बोलिए गिरिराज भगवान की, बोलिए कृष्ण कन्हैया लाल की। बधाई हो, जोर से बोलो, बधाई हो, बधाई हो। तुसें निं पुच्छेआ ते बधाई कैह्दी ऐ? ञ्याणे आखा दे बीजेपी जित्ती गेई तां बधाई ऐ। इ'नें ञ्याणें गी पता ऐ। तां गै अज्ज खुश न, पिच्छें बी बड़े खुश न। हां, जि'नें इ'नें वोट दित्ते ते खुश न, जि'नें नेईं दित्ते ते उ'नें ते बुखार होई गेआ ऐ, हैं? चलो कोई गल्ल निं, दिन बदलदे रौंह्दे, सरकारां औंदियां रौंह्दियां, सरकारां बदलदियां रौंह्दियां, लेकिन जो नित्य नूतन सरकार है, वो तो मेरी श्याम सुंदर की सरकार है, जो हमेशा हमेशा राज करती आई है। इसलिए बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय। बोलो गिरिराज भगवान की जय। तो खड़े खड़े ही आप भगवान की आरती कर लीजिए, क्योंकि समय बहुत तीव्र गति से बढ़ रहा है। 5 बजे, कर लो आरती हूँ। हे गिरिराज तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे बंसी वाले तेरी आरती गाऊं। श्री मोर मुकुट तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुझको रिझाऊं, आरती गाऊं प्यारे तुझको रिझाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारी प्यारी बंसरी मेरो मन मोहे, प्यारी प्यारी। देख छवि बलिहारी मैं जाऊं, हे राधा बाले तेरी आरती गाऊं, हे कुंडला वाले तेरी आरती गाऊं। ओ चरणों से निकली है गंगा प्यारी, चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। उन चरणों पे मैं बलिहारी जाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे राधा बाले तेरी आरती गाऊं। ओ दास अनाथ के नाथ आप हो। सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो। उन चरणों पे मैं शीश झुकाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे कुंडला वाले तेरी आरती गाऊं। शुद्धजलेन शीतलीकरणं मन्त्रपुष्पाञ्जल्यः नानासुगन्धिपुष्पाणि यथाकालोद्भवानि च। पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण परमेश्वर। ॐ श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। चरणकमलेषु मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारी मधुकैटभहारी, गोविन्द गोपाल हे वासुदेव। ज्ञानं प्रदेहि शरणं प्रदेहि विद्यां प्रदेहि श्री भगवन् नमस्ते। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं भजे। श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं श्री रामचन्द्रं भजे। राधिका नायकं श्री कृष्णचन्द्रं भजे। राम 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 राम। श्री राम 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 राम।